कोन हे दीदी, कोन हे सो? अरे, सुनत हस का? हाँ, बता ना का बात। हमर का तोर भांटो ला देखे हस का गा? अरे, डोकरा ल कथस? हाँ। वो डोकरा के आदत अभी अभी बिगड़त तइसे लगथे मोला। अई, का होगे गा? अरे, त मैं मोहला गे रहेंव त विजयपुर बाजार में अमराय हंव। हाँ। अब नहीं पता विजयपुर के टूरी ए के रंगकटरा के। अई। लेकिन होटल में बइठ के दोनों झन ला गुपचुप खवात रहय वो। अई, गुपचुप खवात रहय गा? बाबा बीच में बइठे रहय। अई, सुनत हस गा? हाँ। मोला आय 50 साल होगे, मैं साइकिल में नहीं बइठारे हे गा। अब वो आज बीच में बइठ के नाश्ता कराथे, आन दे ले डोकरा ल घर में। काबर लबारी मारथस सियान दाई? अई। अब मैं तो एक दिन देखे हंव भुलकी बले वो। अई, काला देखे गा? अरे भीतरी में दोनों झन डोकरी डोकरा बइठे रहव। अब काला चुरु चुरु दबात रहव ते। अई, वो भुंजी मछरी तो आय गा। अइसे? त नंगा सुखा गे रिहिस का वो? हाँ, आन तो दे ले डोकरा ल घर में गा, तहन देखबे ओकर का हाल करहूं तेला। अइसे का? हो, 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 हो। रस्ते पे एक मोटियारी। बुढ़ा गे ल शरम नहीं लागे हो? का होगे तोला? का होगे तोला कहाथे? देखे, देखे, एकर चाल ला, बुढ़ा जाथे, एकर फैशन चढ़त जाथे। मोटियारी टूरी मन के नाम लेवत हे। अरे भाई, वो डलावत रहे, वो नतनीन मन संग आ गई में। नतनीन मन संग आ जाही। हाँ। करत हस। अउ का होगे तेकर? हाँ, तोर चाल ला मैं का करके जानत हों। अरे, मोर चाल जानत हस? हाँ, तोर चाल ला का करके जानत हों का? अरे, तोर चाल हमू जानत हन। तोर का चाल ला जाने तेला तो बता। अरे, जानत हन, पक्का जानत हन हमू हा। हाँ, का जाने तेला तो बता। अरे, ते गली में रहिथस, मुंह नहीं ढांक के। अउ टूरा मन तोला देखथे कि बेल झांक झांक के। ए दाई, कते कथे मोला झांक के देखिस कहिके वो। हाँ, तोर चाल ला नहीं जानत हों का? मोर चाल का जानत हस तू? हाँ, तोरो चाल ला जानत हों। अरे, का जानत हस? चल बता, बता। ले बताओ। कहीं कबे तान सुरुक सुरुक करथे नाक ला। हाँ, एक कनी कहीं कबे तान सुरुक सुरुक करथे नाक ला। वो ए डेना ला धर में तान। ए राममती, ते मोला आज चीचे बात हस वो? हाँ, मैं तोला का अरे, जब ले ते मोर संगत परे हस, हाथ ते हाथ भैया हो। अच्छे टीपे में छेद रहे हो। ए मोर चीचे भैया। एला तो आज बिना खटका छोड़ों नहीं। हाँ। खटकाबे वो। चला, एकरा, एकरा था। अई ले ना वो माँ। अरे, एकरा बैठ। अई ले कहा। हाँ। ए डोकरा। ओए। त तोला मोरे चागू मुसरत हे। अरे, तोरे डालो का जी? अरे, तो कोरा एक पार पर जाही भैया, वहाँ दुरिहा ले। ए, राममती, एकर नहीं पर, एधान पर जाही कहा, दूसर में चल तू। दूसर में चल, दूसर में। अई, अउ कते दूसर में लेबे हो? अरे, एकर डट्टा होथे, ओए हाथे में चल। अई ले मार, वो ले मार, कतिक मारे खे तोला ते। यहाँ रबा के बैठ गे गा। ए, राममती। अई, का होगे तेला तो बता। यहू करा थोड़ा डट्टा होथे, उड़न उलट जाहूँ महिया। एकर ले ना, एक खेरखा डांड़ में तोला कुदा, कुदा कर। हाँ, मोला खेरखा डांड़ में कुदा, कुदा के यहाँ लेगही। आओ, मैं गाय भैंसिया हूँ। हाँ। मैं यहाँ गोल्लर है, यहाँ पंचायत। हाँ, मैं तो ढूंढे हूँ ऐसे बूढ़ी में गोल्लर बना है। गोल्लर बना है का? तो शरम वरम लागथे, गोठियाथस ते। अउ का शरम लागी हो? हाँ, अइसन मरइया, मरइया ते मैं कातरो देख डारे हूँ। हाँ, कैसे देखे हैं? हाँ, तो तोला, अइसन मरइया कातरो तोला बिना खटका। हाँ, का, असने कर देते हैं? हाँ, मोला मारहूँ कहिके लानेस ना तोर घर में। तब बातें बात कर रहे थे, किसे मारने खाबे? करबे करत हस। अउ कैसे करबे? ते करबे, हाँ? हाँ, मारत हस बड़ा। हाँ, ले त आओ, मारहूँ, मारहूँ, मारहूँ। हाँ। 1 घंटा नहीं रहा तोर घर में, वो मैं 1 घंटा, अच्छा? 1 घंटा नहीं। अते कहाँ जाबे हो? हाँ, जाबो कोई डहर। आहा, इहिल का ते हारे मोर मोरे बरा की जर भिके ते मोरेच करा। ए मोला डरवात हस। हाँ, हाँ? फेंकी ने ते मुसर, तोर जैसे दूसर। अरे, अउ चार बार के बात करथस वो? अउ चार बार के बात करथस, कैसे? कैसे? हाँ, हाँ, तोर बनी रहा, नी रहा, नी रहा। अरे जा, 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 हाँ, हमू देखथन अइसन जब ये ला। हाँ, जा। अच्छा, डरवाल बैठे। तोर असन डौका 50, गली में डौका, गोली में धर के। अरे, ले जा, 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 हमू देखथन अइसन जब ये ला। हाँ, जा। ए बाबा। ओए। आहा, मैं मरी जाए रहिसे हूँ बाबा। आहा। त ते काबर अतिक जोर से मारे हो? अरे भाई, बहाव सब होते कर उस्ताद में फटाका फोड़े। आहा। अरे चल दिस का गा? त तोला कही लागथे, हाँ? जवान रहे तब अतिक पान नी पजाए रहे। हाँ। अब बुढ़त काल में सियान दाई ल मनमाने मारत हे, अरे गली गली बेइज्जती करात हे। अरे बेइज्जती नी होय भैया। हाँ। ये बुढ़त काल के ह मजा आथे। अरे तोला सियान दाई बर प्रेम हे कि नहीं? हावे। त जल्दी जा, नहीं तो तेंदू टोला के मोड़ में चल दिही त बस में। वहाँ जब चल देगा। त? अरे, उस समय जाला घेर। जल्दी जा, जल्दी जा। अरे झन जा वो, झन जा। अरे झन जा वो, कहाँ चल दे वो? ये देख, कते हम चल दे, कते हम ढीगा। अई काय हो, अउ का बयान? ये ना। ते तो बने मार के निकालत रहे का घर ले? अरे का करबे, मया लाग जथे वो, तती सन बलाय लगथे। कास वो, तोला लाज शरम लगथे? अई, मोला का लाज शरम लागही हो? अरे कोई करे कोनो भेंट लाग देबे तब रस्ता में। तंदी जा बिताओ। हाँ? तो हमर बबा डोकरा हे वो। तो डोकरा हे? कास रहता है, बबा डोकरा हे, मोला बताबे। अई, वइसन नी कहा वो। हाँ। हमर ददा के ओकर बबा हे त बबा डोकरा कथे नी हो। अरे डोकरा बबा कथे। अई हमला नी आय त हम बबा डोकरा कथन वइसे। देखे गा सियान बबा, अरे तोर नतिन के चाल ला, अरे बाते बात करही त कइसे मार दिखाई गा, हाँ? अरे सुध बात गोठियाते हो राम भाई। सुना तो मालिक, हाँ। मोर से गलती होगे राजा, मोर गलती ला स्वीकार कर ले मालिक। एका करूँ मैं रिसा जाथस तो, इही ल मस्त, इही ल प्रेम से गोठिया दे मोर डार्लिंग, ते काबर मार खा रहे? अरे, एकर आदत थोड़ा खराब होथे आजकल। ओकर आदत खराब नहीं, तोर आदत खराब। ये राम भाई, सुनत हस? हाँ। अरे फूलों का रस तो मक्खी भी चूसते हैं राम भाई। फूलों का रस तो मक्खी भी चूसते हैं, भंवरे का होता है नाम। ये बुढ़ा प्यार करने लगता है ना, तो वह जवान हो जाता है बदनाम। देखे, देखे भाई जी हो, एकर चाल ला, बुढ़ा दे, प्यार करे के नाम ला लेवत हे तेला। अरे मोरा कली। अई, काय वो मोर बजरंग बली। ए, काबर घूमत हस गली गली? तू ही मला खोजे बर गिरत हो या। अरे, ए हमर गांव के टूरा मन कथे, महाउत्सव रखेन बबा। चल न गा, दूर दूर के सब हे मन ही कलाकार मन हा, उकर मन सब बैठ बैठ के त उकरे संग बैठ गे भाई। सुना तो सियान। हाँ। तुमन ये सत्संग में बैठे रहू त हमर घर के बूता ला कोन करही? अरे घर के बूता ल ते करबे कि मैं करहूँ? अई धान में पानी नी डलाय, 8 दिन होगे धान अटियावत हे। अरे। तब तुमला घर के एको कनी चीज का फिकर नहीं हे, तुमला झार एकर करो, ओकर करो, बैठे के फिकर हे यार। सही बात। कोई जगह ले नौकर लगा के ले आते हो, बनिहार खोज के ले आते, ते मैं घर के बूता ल करतेंव, ते बनिहार वो डहन ला देखत रहतिस का तो। ए, राम से, बनिहार खोजत खोजत महूँ लस खा गेंव। हाँ। सब ला लकड़ी उखड़ी लुए भुलाए हे वो। हाँ। अपन अपन खेत खार में। त अभी कोन बनिहार मिलही वो? एकल मैं अइसे सोचत हूँ, ठोकहा बनिहार मिलतिस त बहुत अच्छा होतिस करत। अई ठोकहा बनिहार? हाँ। कइसन लगथे ठोकहा बनिहार? अरे भाई, हमर काम के रहत ले हमरेच काम ला करते रहय। अई, अइसे कहि के। ओला तो ठोकहा बनिहार नहीं कहय सियान। का कथे वो? ओला तो नौकर कथे। बस वही नौकर के बात मैं कहत रहे हूँ। हाँ, ले जाओ तुमन जल्दी नौकर खोज के ले आओ। मैं तुंहर रात ले खाना बना के रखे रहूँ। खुशी रहो। ले, मैं जात हूँ नौकर खोजे ला, ते खाना बना के रखे रबे। चलो ना, नौकर खोजे जाहूँ त बने। अरे हमरो पूछइया भैया, कोनो नहीं गा, हमरो देखइया भैया, हमरो पूछइया भैया, कोनो नहीं गा, हमरो देखइया भैया, कोनो नहीं गा। गोरी नहीं हे, कारी नहीं हे, गोरी नहीं, मोटियारी नहीं, जिंदगी के संगवारी नहीं, घर का दुआरी। गोरी नहीं हे, कारी नहीं हे, गोरी नहीं, मोटियारी नहीं, जिंदगी के संगवारी नहीं, घर का दुआरी। अरे रांध के देवइया भैया, हमरो पूछइया भैया, हमरो पूछइया भैया। चलो गा, ए गांव सियान मन बताइन हे, जा बाबू डुंडेरा में तोर ममा रथे, अइसे कहिके। अब मैं गरीब आदमी हों गा, पइसा कौड़ी रहतिस त मोटर गाड़ी में रहतेंव, जातेंव। कथे नहीं, गांव में घर नहीं है, खार में खेत नहीं है, तइसे मोर हाल हे ददा, न माँ हे न बाप हे, मैं बेसहारा हूँ। अउ पइसा रहतिस त मोटर गाड़ी में जातेंव, अउ गांव ला तको देखे नहीं हूँ। अब कइसे करों? चलो पैदल जाहूँ, पूछत पूछत कइसे गांव ला निहबरहूँ, चलना चाहिए। माइक ला, माइक ला। ले रे गा, महूँ नौकर खोजत निकले, नौकर तो मिलबे नइ करत हे। कल खेत डाहर चल देंव देखत देखत, अरे धान मान मन पानी कतिक पान भरे हे। अभी नवा नवा ए दे किसानी करत हन गा, ते चलना चाहिए, लाखड़ी मन घला बाँच गे हे आधा। ये दे रस्ता के होही, चलो एकरे भैया। ले जाहूँ दादा। हाँ। चलो दादा। अरे बाप रे। कते मोर रस्ता म पथरा ल मड़ा दे दादा, मार ही पाए, हपट के गिर परे, दे, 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 दे। कस रे, तोर आँखी का दिखे जवान आदमी, ये सियान आदमी रस्ता पर जावत हे, धक्का मारत रहे कथा। गलती होगे बाबा, गलती होगे दादा, ले दादा, मोर से गलती होगे, पाँव परथों बाबा। अउ पाँव परत हस कहाथे भैया। कस रे, ते कहाँ रथस? तोला काला बताहूँ बाबा। अरे बताबे तब तो बनही। गाँव में घर नहीं हे बाबा, खार में खेत नहीं हे, ना मोर दाई हे ना बाप हे दादा, मैं बेसहारा हूँ दादा। अरे, मैं दुनिया भर नौकर खोजत हूँ, एकर दाई नहीं हे, ददा नहीं हे, खेत नहीं हे, खार नहीं हे, ये लइका बेआधार के हावे। ये ह मोर बात अगर मान जातिस, बहुत अच्छा होतिस। कस रे बाबू? हाँ दादा। त ए ढंग ते कहाँ जात हस गा? ये डुंडेरा कथे तिहाँ जात हों दादा। अरे डुंडेरा के बहुआर गा? ये डुंडेरा के इस बाबा। हाँ। बने करे दादा, मिल गे तोर। खुशी रह बेटा, खुशी रह रे। हाँ दादा। देखे का करबे गा के दादा त नहीं, फेर एकर आदत स्वभाव बहुत अच्छा हे। मोर बात ला मानतिस त बहुत अच्छा होतिस। त डुंडेरा जब जात हस। हाँ। पर उहाँ तोर कइसन लारा जरा रथे, अउ आ रहे कि नहीं आ रहे गा? एको बार नहीं आ रहे हों दादा, पहली बार आ हूँ और ममा रथे दादा। ममा रथे? हाँ बाबा। अरे बेटा, हाँ। अरे ते ओकर नाव बताते रे बाबू, मैं तोला उहाँ तक पहुँचा देतेंव तोर ममा करा। मोर ममा के नाव सुभान सिंह हे दादा। या, ये मोरे नाव धरथे। अच्छा, ये डुंडरा वाले भांचा होही तइसे लगथे, दीदी के चेहरा म हवे। त तुमन डुंडरा रथो का जी? हाँ दादा, डुंडरा रथों बाबा। ओ, पाँचों जानथो? ओकरे लइका हों दादा। ओकरे लइका हो? हाँ दादा। अरे, हाँ बाबा। भांचा, अब कइसे करे भांचा? अब तहूँ जवान हो गेस, महूँ सियान हो गेंव गा। मैं पहिचाने मोला मुश्किल हो गे भांचा, गलती मोर से हो गे रहिसे। का भांचा? हाँ ममा। त तुमन बड़ दिन बने सुरता करके पूछत पूछत आत हो, का काम लेके आत हो गा? मोला कहे ममा, हाँ, हाँ। मैं बड़े जान काम लेके आत हूँ ममा। बड़े जान काम लेके आत हो? हाँ ममा, हाँ। देख ना ममा, मैं अतिक बड़े भोगा गे हों तेला। हाँ। मोर ले छोटे छोटे मन के सब बर बिहाव हो गे हे ममा। अरे। उही काम लेके आत हूँ ममा। सही बात हे भांचा। अब तोर कोनो परिवार रहतिस, तोर बर बिहाव करतिस गा। हैं? अब कोनो नहीं, दूसर के अंगना डेहरी म कहीं टहल ल करत रहे, तभे तोर पेट ह भरत रहिसे। बहुत अच्छा करे भांचा, हमर तीर में आगे, बहुत अच्छा करे। तुमन बर बिहाव के नाव लेत हो भांचा। हाँ, ममा। है ने? हाँ। अरे, तुहर शादी में जतिक लग जाए भांचा। ओहो। हाँ, हाँ। ओला दे में तैयार हों। मोर शादी में हाँ। जतिक लग जाए, हाँ। ते दे बर तैयार हस ममा। ताजी, अरे, यहाँ गाँव के ला खाड़ी, दू खाड़ी, 10 खाड़ी, अइसे देत लेत आवत हवं। हाँ। त तोर बर नइ करहूँ गा? हमर तो दू ठन गाँव किसान हे भांचा। ओहो, दू ठन गाँव में? तब जी, अरे बाप रे। अरे चीज बाज के कोई कमी नहीं हे। हाँ। अउ तीन माई पीला होथन हमन। रोज के होथो? अब रोज के होथो। अरे भाई, आज गनबे तीने झन, काली गनबे तीने झन। सही बात। रोज के गनबे त रोज के तीने। सही बात हे भांचा। उइन कहत रहे भांचा, ममा। बर बिहाव के नाव लेथो, हाँ। तुंहर शादी में कोई चीज की कमी नहीं होन देंव मैं हा। मोर शादी में हाँ। कहीं चीज के कमी नहीं होन देस। अरे भाई, एक ठन कपड़ा भांचा, हाँ। अतिक चीज में से का काम नहीं का? अरे गंगा बरोबर भांचा भचरा मन होथे, आ तोर में लगाहूं ते मोर पुन होही। ममा, हाँ। मोर शादी में कहीं बात के कमी नहीं होन देस। जा तोर शादी में कहा तू सरदार गाड़ी आन देहूं जी। अरे मोर घर में कर दूं तो शादी ला। ये चार झन के बीच में कहाथस ममा। चार झन के बीच में कहूँ, दू झन के बीच में कहूँ। वइसे कहाथस ममा, मैं तुहर घर जाए बर तैयार हूँ ममा। अच्छा, चलो भांचा। चल ममा। ले चलो, आओ। ये सुन तो। काय बताना? ये तो मोरो शादी हो। अभी अभी संगवारी बतइसे, अभी अभी संगवारी बतइसे, मया बन जुरी देवैया रे। ये भांचा। काय ममा? तुमन ह अभी ले रास्ता में बड़ पुचात हो जी। हाँ। त तुमन लड़की कहाँ देखे हो जी? ये कइसे अउ कहाँ गोठियाथे जी? अभी तो किहिस हे मैं कहीं बात के कमी नहीं होन देंव। अभी कहाथे टूरी कहाँ देखे हो? अरे भाई, सियान हो गे हम, सगा रास्ता रेंगबो, तभे काम बनही जी। तोला पूछथों ममा। हाँ। ते शादी के सामान ला दे देबे ममा। हाँ, ओला देहूँ त कहाथों का? है नहीं? हाँ। अउ तोर टूरी ल नहीं देबे त काकर सन बिहाव? ए भांचा, देख ते मोला कहत ते फंसात हस जी। फंसाए नहीं हों ममा, ते चार झन के बीच में कहे हस ममा, मैं कहीं बात के कमी नहीं होन देंव भांचा। देखे, एक ठन बात ला भांचा पकड़ लिस। अब तो शादी में कोई चीज के कमी नहीं होन देंव कहि देंव। अब बिना लड़की के शादी नहीं होय। इही ला त कथे गा सियान मन ह, बिना बिचारे जो करे सो पाछे पछताए, काम बिगाड़े अपनो तो जग म हो फंसाए। अब भांचा भसुरा हे, अब मोर जबान ह निकल गे हे, बोले कैसे करूं? ए भांचा। हाँ ममा, हाँ। चल घर डाहन जाबो। हाँ। तोर मामी सर हम सलाह बता, मैं बता। घर में काकर चलथे ममा? अरे चल बता, मोला चलथे भांचा। मामी के, हाँ ममा। ओकर आघू आघू डोलथे। मैं जाए बर जाहूँ ममा। हाँ। मैं ताते तात जमाहूँ बतात हों। भांचा, सलाह हो तब तो का। चल ममा। ले चलो, आओ। बिहाव होही ना ममा। या, अरे होही का होही? अरे बिहाव होही ना। होही, होही। अउ एसो के बैसाख म मोर बिहाव होही। एसो के बैसाख म मोर बिहाव होही। अरे बिहाव होही ना, बिहाव होही ना। एसो के बैसाख म मोर बिहाव होही। एसो के बैसाख म मोर बिहाव होही। ए, भांचा? हाँ, मामा। तुमन के रहे रहा, मैं पता लगात हूँ। ठीक है, मामा। ये, कहाँ वो? ये गंगा के माँ हसा वो? आई, आगे का वो? हाँ। आई, ये दे सियान पानी, पाँव खुश रहा, खुश रहा, खुश रहा, खुश रहा। कहाँ हे ताऊ, कहाँ हे? कैसे कर सकते हैं तो? आई, तोला काबर भेजे रहे, त ते कैसे, कहाँ हे ताऊ? अरे देख, तोर हाथ तो संभाल के रख, ओकर बाद बात करेंगे। ते ऐसे कोचका जाबे तब एकर ऐसे खड़े रहूं। आई, हमर माई लोगन मन के ओइसने चवो हाथ झुला। हाँ, तुहर माई लोगन मन के हाथ कोनो फसल रहे नहीं है ना रोढ़ा। ऐसे बतात हस ते, ते नौकर के बात से खात रहे ना। हाँ, मैं नौकर ले गई बस। अरे का बता रामबाती, नौकर खोजे साले खोजे नहीं मिलता, खा डलात रहे लाखड़ी मार देखा तो। हाँ। तो वही बले रटपीट रटपीट भांचा आत रहा है। आई, कौन भांचा है यार? वो मुरहा भांचा वो। आई, डुंडरा वाले है। भांचा। डुंडरा वाले है। हाँ, जेकर दाई बाप नहीं है। हाँ, वो हाँ, आ है बेचारा, ते पानी निकाल, मैं बला के लात हूँ। हाँ, ले जाओ यार। ए, भांचा। काय मामा, जम गे का जी? चल तो मामी पानी लाथे, चल। मामी बलाथे? हाँ। हाँ। ए, दया की भांचा हो, एकर गोड़ू धो। काय मामी? सुना तो भांचा। हाँ। तुमन हमर गंगा गोदारी हो बाबा। हाँ। तुंहर चरण धो के हम पी लेबो भांचा। नहीं है, नहीं है, ओइसन के नहीं है। आई। का बुता मा हो एमन चरण मरण, चरण मरण नहीं है दादा, नहीं है, हाँ, नहीं है। ए भांचा, ओए। ये चरण मरण कहाँ रे? तो तुमन तो चरण मरण, चरण मरण कथो जी। आज कहीं तुमन कहीं नहीं जाओ जी। कैसे? ये सियान। अरे भाई, जेकर भांची भांचा रथे ना, तो आथे सगा। हाँ। ओकर गोड़ ला धो के ओकर ममा मामी हा पीथे। ओला कथे चरण। मोर गोड़ ला धो के पीहू। हाँ। मत पीहो मामी ममा हो। का बता? मोर गोड़ और कहा छोड़ बढ़ा गे हे। कैसे करे है? ममा। हाँ। मैं दे गाड़ा घाट डहर नहाए बर गे रहेंव। अच्छा। अउ जसने उतरत रहेंव तहन कते जमाए रहे फत फत ले ममा। हाँ। अउ पानी होही कहिके महूँ गेंव। हाँ। अउ देखेंव त अगल बगल पानी नइ रहय। अच्छा। अउ तहन मैं कइसे करों केहेंव, चरोटा खूंटी म पोसे हों ओला पटा। मार अउ कहा भनन भनन। यहू लइका अइसे गोठियाथे। सुना तो भांचा। हाँ मामी। तुमन मैला ला खुंद आव कि गंदगी ला खुंद के आव बाबा। हाँ। हमन तुंहर गोड़ ला धो के पी लेबो, तरंत हो जाबो भांचा। ले तुमन ला सूझ गे त हमला का करना हे दादा? हाँ, भांचा। आई ये सियान। हाँ, ले न भांचा गोड़ से धो ना। आई दोनों झन पीथे कथे या। त दोनों झन पीबो? हाँ, ले भाई, चल दोनों झन पीबो। ले, होते बैठे मुश्किल खाथे। ले, मोर में रुक। ले। बाप ला धन हो। खुश रहो, आबाद रहो, इहाँ रहो, चाहे इलाहाबाद रहो। यहाँ से ऊपर डाला आशीर्वाद दे थो जी। मामा, हाँ। जल्दी जल्दी जमाहूँ भाई। अरे ले न भांचा, हमला हम कैसे क्या पता भाई तो। हमला एक सा कुर्सी दे जी। हमर कुर्सी ले गए हे थे ना। तुंहर का कुर्सी नहीं हे, अतिक बड़े दू घेरा वाला। अरे, कमती पड़त हे कि त समिति वाले मन लेगे रहिन भांचा। अच्छा। ले कुर्सी में बैठो। हाँ, ले बैठो दादा, बड़ जान में बैठे ल मिलिस हे। ये गंगा के माँ, ये भांचा हा आहे अब्बड़ दिन में। हाँ, ये तो बड़े जे काम लेके आहे वो। आई, का काम लेके आथे या? यार ढेखरा सन बाढ़ गे ते देखत हस का? आई, हाँ। बाढ़ गे तेला देखत हूँ। हाँ। मत काटहू डुंडेरा के मन ढेखरा। मोर लेगहू अउ टेका दो वो, अभी कांदा नार बने चढ़त हे। हे जमा हे नहीं मोलवा, ढेखरा कहत हे। अरे भाई, एकले छोटे छोटे मन के सब बर बिहाव हो गे वो। अगर कोनो परिवार होतिस, तेकर बर बिहाव करतिस बिचारा के। का करो, कहीं टहल करतिस त ठोमा कोची पइसा देतिस, उही में एकर जिनगी होत रहिस हे। कोई सियान बताइस होही, जा रे तोर ममा करा कि, तब वो पूछत पूछत यहाँ तक आ हे बर बिहाव नाव लेके। सुना तो सियान, हाँ। ना एकर गाँव में घर नहीं है, खार में खेत नहीं है, ना दाई नहीं है, ना बाप नहीं है। हाँ। दाई कहे तब कि बाप कहे तब, हमीच मन तो हवन सियान। सही बात है। भांचा के बिहाव में जतिक खर्चा लग जाए, ओला करे बर हम तैयार हन यार। बहुत से कहे हो। किस्मत वाले ला असने मामी मामा मिलथे। हाँ, भांचा। तुमन चुप्पे बैठे रहो ना, मैं नेवता देहूँ, वो नेवता देहूँ, झारा झार देहूँ। हमार रहत ले तुमला कोई बात के फिकर नहीं है भांचा। का होई सियान, वो मन के ना तुम हव कहि डारे तो कर जतिक खर्चा तेला हम करे बर तैयार। करबो, करबो, करबो। हाँ। मामी कहना है, गाड़ी लागे, मोटर लागे, कुकरी लागे, बोकरा लागे, सफल देहूँ कहत हे, मैं तुमन ला झारा झार नेवता देत हूँ। तुंहर घर खाहू, हमर घर धोहू, अउ 5500 रुपया टिकहू। सुना तो सियान। हाँ। आ गया। ले ले। भांचा के शादी बर भी हम जतिक खर्चा आही तेला हम करे बर तैयार हन। फिर भांचा टूरी कहाँ देखे हे ते? बता दे ममा, बता दे, बड़ा मुश्किल हो। बता दे। अब एला कइसे रे, अब ले बता दे गा हुरा। भांचा सन मोर जबान फंस गे। ए गंगा के माँ। आई, काई गंगा की मैं बाबू? अइसे कहत रहेंव वो। हाँ। हमन में चलथे ममा फूफू के वो। हाँ। तब भांचा घला एके हे मुरहा पोट्टा बिचारा कहाँ दुनिया में भटकत रही। हाँ। हमर हे गंगा घला अब सियान हो गे। ये दाई, मोर गंगा ला कहे ते, हाँ? हाँ, हाँ। मोर हीरा जइसे लइका ला कहाँ के कीड़ा जइसे बगने पाट में। वो लइका देबे दे डारो में नहीं दे मोर लइका ला। ये गंगा के माँ। हाँ। लइका मोर हे। हाँ, लइका मोर हे वो। लइका मोर हे, हम मोर चली, तोर नहीं चले। हाँ, लइका मोर हे। 9 महीना ओदरा पोहे, सात धार के गोरस के घाम के ले छाम करे, छाम के ले घाम करे। हाँ। लइका मोर हे। अब हाँ। अरे मोरो घर में चीज हे रे, तेला कूट कूट के खा, तभे ते लइका ल पियाए। लइका मोर हे, का बता सर? सही के का भइया? डौकी डामे कोसने के घर में धान तेला कूट कूट के खाए, तभे लइका ल दूध पियाए। ए, मामी मामा हो, तुमन झगड़ा मत हो, लइका के फैसला मैं कर हाँ, लइका मोर हे ना भांचा। मामा, हाँ। लइका तोर नहीं, मामा। ये भांचा कइसे मामी, लइका तोर नहीं। ते कइसे गोठियाथस? ओ लइका गाँव भर के, गाँव भर के। हाँ। अब बने लागी तो हाँ, बने लागी। अब तइसे नाक हे बने लंबा होही। ए गाँव भर के लइका के पहिली अगर जानते, महतारी बेटी धरते, अउ ये पंचायत में लेके हुड़क देते। हाँ, पंचायत में लेके हुड़क देते। भांचा बने कहाथे नहीं। अउ का बने कहाथे? भांचा बने कहाथे। गाँव भर के लइका हे, गाँव भर के लइका हे कहाथे। हाँ, गाँव भर के लइका बोकर रखे थे। हाँ, एक दिन झोलट वाले तुंहर बहिनी तीजा ले बर गे। हाँ। 3 दिन ले उहाँ रुक गे, डोड़ेरा नंदिया पूरा आगे, पुल ह नी बंधाए रहिसे। सही बात हे। लइका नंजर अउ बुखार में जब प्यादिस के पंचायत में बइठे रहिन मीटिंग। अच्छा। मैं एती दौड़ों, ओती दौड़ों सियान। हाँ। कोनो नहीं, पटेल डोकरा ह गिस अउ कइसे करथस बहू किहिस। हाँ। मैं कथों मोर लइका जर बुखार में नंजर में जब प्यादे बबा केहें, डॉक्टर बलाइस, बइगा बलाइस, सब फूका झारा कराइस, सूजी लगवाइस, तब लइका बने। त गाँव भर के लइका नहीं होइस ओ, पाप के लइका हमर, त धरम के लइका तो करे का सियान। ए, ये बात ही कहो। भांचा ह बने चला किहिस ओ। अब मैं कहा तो हमरे लइका का चीज पेला था। वास्तविक बात हे गंगा के माँ। हाँ, गंगा। अरे पाप के लइका हमर, धरम के लइका गाँव भर के होथे। हाँ, गाँव भर के है नहीं? गंगा के बाबू। कोई भी कार्य करबे तो महिला पुरुष लोग लइका सब ला बलाबे, तभी काम ह सिद्ध होथे वो। हाँ या। ए गंगा के माँ। काय गंगा के हमर बाबू? ये झिका तानी झगड़ा में अलगरहा हो जाही वो। हाँ। आजकल लोग लइका मन के मनपसंद। अब हाँ। गंगा कहाँ गे हे? आई गंगा हे अपन गंगा जल घर बइठे बर गे हे यार। एक काम कर, ते चाय बना के रखे ना, अब बला के ले आ। अब धरा को भेजे भांचा करा, पसंद कर ली भांचा ल ना, तो बर बिहाव कर देबो, है नहीं? सुना तो सिया। लड़की लड़का के मन पसंद हे ला, हमला दे बर तैयार हन। हाँ, सही अब बात। पसंद नहीं आई ते अलग अलग करे बर। हाँ, हाँ, ले। मैं जात हूँ गंगा ल बला के ले आत हूँ। ये गंगा। गंगा। ले चल माँ। सुनत हस गंगा? हाँ माँ। हमर घर में सगा आय बेटी। ई, हमर घर में सगा हे माँ? हाँ, सबो कोन आय माँ? सबो परिवार घर में रबे तब अच्छा लगथे बेटी। हाँ माँ। उही पाय से तोला बलाए बर आय हों या। ई, हमर घर सगा हे कथस माँ? हाँ। त हमर घर में कोन आय हे माँ? या, ए टूरी ला अतिक लकर धकर हो हे, कहाँ हे, कहाँ हे, कहाँ? हाँ, त देखबे त नहीं हो, मैं देखा बता। सुनत हस बेटी? हाँ, माँ। चल घर डहा। ये सियान, ये सियान, ये सियान। का होगे हो, का होगे, का होगे? सुनत हो? हाँ। नोनी आगे। नोनी आय? हाँ। अरे, ते भीतरी में, मैं अभी तब जात हों। हाँ। अरे, रघुपति राघव राजा राम, सीताराम, रघुपति राघव राजा राम, सीताराम, रघुपति राघव राजा राम, सीताराम। देखो दाई बहिनी हो, अउ भाई ददा मन सब, हमर घर नोनी आगे, तुमन झार झार नाचत हो, अउ महतारी मन तिली गुर धर के हो, भैया मन बीड़ी माचिस धर के हे, हमरे मुहाटी में बैठ के मस्त बांट बिराज के खाबो पीबो, तहाने अइसे रामधुनी लहूं, तीन दिग ले देखबो, रात अउ दिन, अइसे रामधुनी लहूं मैं। आई, कहाँ रामधुनी करात हो? अरे भाई, गंगा के सट्ठी बर थोड़ तो सुना रहिसे। हाँ। तै महतारी मन ला पूछन नहीं पाएन, खर्चा कम रहिस वो। हाँ। तै अभी के सट्ठी बर ए मन झार झार नाचत हूँ कि का तो नोनी आय कहिके। तोला शरम नहीं लागे? हाँ? बुढ़ा जाबो, लइका होते जाबो का? त तेही कहत रहे का नोनी आय कहिके? गंगा ह आगे कथों या। उही साल कत्ती कते। गंगा आगे के बरो जो पसीनात ले नाचत हन। हाँ माँ। डोंडेरा वाले तोर मैना भाई ह आय हे बेटी। ए ते ई तो डोंडेरा वाले मैना भाई आय माँ। ए ते माँ कहाँ हे माँ? या दे, या दे, या दे। ये गंगा। हाँ माँ। टूरी जी सुंदर अकले चाय धर ले बेटी। चाय ला दे लेबे अउ चाय ला दे के पाँव पर के आ जाबे या। हाँ माँ। देखो यार, सबले पहिली लड़की देखे ल जाबे, त पानी देथे, चाय देथे, नाश्ता देथे। आज मोर पारी हे, चल महाराज के हों, ओकरे बताहूँ, मिले रहतिस नहीं यार। हैं? एके झन आ, मोला शरम लागथे यार। चल दई, अब्बड़ दिन में ना मोर मैना भाई आए हे। हमन छोटे छोटे रहे ना, तब के देखे रहे या। छोटे छोटे रहे ना, अब्बड़ हंसी मजाक करे या। ए टूरी, नान नान के बात वो थोड़ी छिरी। हमन नान नान रहेन बाई, त हमर घर बड़ अकन छेरी रहय वो। छेरी रहय त गोदनी घलोक रहय। त उही गोदनी में हम दूनों झन फुगड़ी खेलन मनमाने। अइसे फुगड़ी खेलन, ए टूरी फुगड़ी में हार जाय, अइसे मारों नी, कहिके रोय। अब कतिक बड़े भोगा के ध्यान दे, छिट मुँह देख डारही। हाँ। ये देखा भैया चाय। का स्पेशल चाय हे यार? चाय तो इतना मीठा है, इतना मीठा है, ये चाय देने वाला और कितना मीठा नहीं होगा। अरे बम हे। एकदम टनाटन हे, एकदम गोल मटोल हे। तोर रूप दनादन हे, तोर बाई टनाटन हे। हाय, हाय, हाय। तोर, ये तोर रूप दनादन हे। हमला का करना हे यार, कहीं टनाटन रहे ना, हम तो लड़की देखे ला आए हन। हमला पसंद करिस होही, हमू स्मार्ट हन यार। एला देखे गा भैया, मैं का कहथों, मोर मैना भाई कतका सुग्घर लगन होही कहिके। अब एला देखथों गा, कब के नहाए हे दीदी, कब के नी नहाए गा, अब्बड़ अमटा अमटा बच्चा आथे गा। हो यार, ए टूरी कर मनमाने ढोंग मारत हो। अउ कइसे टम्मा टम्मा बस्सावत हे। ले ओ, मैं तुंहर घर जाहूँ, घड़ी साफ निरमा में धोबे, चकाचक हो जाए। ए माँ, माँ। हाँ बेटी। मैं चाय दे के आ गेंव माँ। हाँ, देखे बेटी। हाँ माँ। उही तोर मैना भाई हे। हाँ माँ। सुनत हस गंगा? हाँ माँ। हमर में गोंड़ गोड़वान रिश्ता में ममा फूफू के बनथे बेटी। हाँ माँ। मैना भाई सन। त उही ला तोर मंगोतर या तोर बाबूजी हा, ओकरे सन तोला शादी करबो कहि कहत रहिस बेटी। ये देखिए बहिनी हो, मैं कइसे दिखथंव, ये कइसे दिखथे? तुमन देखे हो, ये नरवा डहर घूमत हे, झोलहा वाला खजरी कुकुर, अइसे दिखत हे, कइसे बिहाव करूँ? हाँ, मैं नरवा डहर झोलहा कुकुर हूँ, वइसे ना। अरे होटल में चाटथे नहीं वो पतरी, कइसे झोलहा पतरी? अइसे मारहूँ टूरी, देखबे मोरे सपेड़ा में पर। हाँ, केहेरा रे, केहेरा। महूँ जी छुट्टा आदमी नहीं छोड़ों। ते कइसे बात करथस माँ? मैं तोर एक झन लइका, अउ अपन हीरा सन लइका ला, ये लेड़गा कोंदा सन शादी करबो कथस माँ? मैं शादी नहीं कर सकों माँ। अगर तुमन मोर से जबरदस्ती करू ना माँ, तो तरिया म कूद के अपन जान। अइसन गलत काम मत कर गंगा। टिप टिप ले रही तरिया ते में कूदबे हो। टिप टिप ले भराई ते तरिया में कूदबे, दौड़ा दौड़ा जाहूँ, अउ अइसे पोट। सुनत हस गंगा? हाँ, माँ। तोर मन पसंद नहीं हे बेटी, हाँ, तोला जबरदस्ती नहीं देन या। हाँ, तोर माँ। बाबूजी ला मैं बता देथों गंगा, भांचा ला बता। ठीक हे माँ। ये गंगा के बाबू। हाँ, का होगे वो? सुनत हस गंगा के बाबू? हाँ। टूरी हा तो टूरा ला पसंद नहीं करिस हे। ये दे भाई, फैसला होगे नहीं? हाँ। अब जबरदस्ती कइसे करबो? हाँ, गंगा के बाबू। त मैं जाथों बताहूँ भांचा ला, है नहीं? ले जाके बता दे। हाँ। ए, भांचा। काय ममा, जम गे का जी? का जमही, सब पट्टा घल गे। काबर ओसने आगी बारे हो ममा? आगी नहीं बारे का, यहाँ तुमला देखी जिगिर जगर, हाँ। हमर लइका हा। हाँ। हाँ, कपड़ा लत्ता ठिकाना नहीं मुड़ी कान में। हाँ। तब पसंद नहीं करथे त कइसे हम जबरदस्ती कइसे शादी करथे बुझी? देख ममा, तोर टूरी मोला पसंद नहीं करे कहाथस हाँ, ममा। आजकल मन पसंद के सवाल। तुंहर घर में 2 मिनट नहीं रहंव ममा। त कहाँ चल दूँ? तोर टूरी बने दलवा जलवा घलो मिल जाही। ए, भांचा, हाँ। ए गाँव के मन देखही त का कही गा? देख तो गा, कोन हे कर ओकर मुरहा पोटरा भांचा बे करिस, अउ खाल दिस कि नी दिस, अउ तुरते जात रहे कहीं, मोर बदनाम होही भांचा। एकर ले तुमन कहाँचो मत जाव। ए दे मोर करा भैंस भैंसा गोरू गाय हे, तेला छेक के लाहू ददा। आय पसंद नहीं करे त का होइस गा? तोर बर कोनो ला खोज खोज तुंहर बर बिहाव मैं कर दूँ। ये दे, ममा हा बात ला स्पष्ट नहीं करत हे। ममा कहना हमर घर आबे भांचा, बने बने खाबे पीबे, बने बने कपड़ा लत्ता पहिनबे। टूरी आज पसंद नहीं करे त काली करही। अरे काली नहीं करे त परोनिन करही। अरे एकाध हफ्ता में घलो करही। महूँ जी छुट्टा आदमी हों, नहीं जाओं, मैं संफल लेत रहे हूँ। हाँ ममा। ए, गंगा के माँ। हाँ। ए गंगा के माँ। ऐ काय ये ते भांचा ल बताओ, तहन वो जाब होत रहा है वो। हाँ। मुसिया के ता, मैं कहथों भांचा, कहाँचो मत जा, ते हमरे का पानी पैसे खा के गोरू गाय भैंस भैंसा ला छेक के लाबे। आज ये कहते ले देख माने हे, अउ ये भांचा होगे कमैया। अब तू घर रहा, सफा काम बाचे हे, ओडा मैं जात हूँ काहो। हाँ भैया, जाओ ना तुम दुखेरा डहा। ए राते संभाल, अउ देख, महतारी सिखोय बेटी अउ बाप के सिखोय बेटा कथे। गंगा घला सियान हो गे हे। हाँ, अकेला दुकेला ककरो संगवारी में सब जान मत देबे, हैं? ए दाई, ओकर बर तुम फिकर मत करो यार। आओ। मैं ओ रहत ले तुम फिकर मत करो। अब भांचा ल घला अपन लइका समझ के पानी पैसा खवाबे। आओ सियान। तब मैं जात हों तो घर रहा, आओ ले जा। ते रहते संभाल। ए माँ। आई ए, का ममा। हाँ। ममा, हाँ। तुमन कहाँ जात हो? मैं जात हों घर। दुगेरा जात हो? हाँ। काकर सन? एके झन। वाह, एके झन जात हस, तोला रांधे खाए के समस्या होही। ए, सही बात तो है, भांचा। मोर कहना ल मानबे, तोर काम एक नंबर बनही। ले बताओ, बताओ, कैसे बा? तुमन जाओ मामी सा दुघेरा। या। हम टूरी से रबो, कैसे सुन नहीं मारथे। ए भांचा, अरे लइका लइका घर के सियानी नी चले गा। अरे ऐसा सियान घर रही तो देख के काम ला बताही। अबे बताओ ते काम ला करबे, हैं? ए दे जी, ममा अच्छा फांकथे, निक बने दू दू झन बटा जा रथे, हमरो सुलसुलाट रब ले मार जा रथे। ए माँ। काय गंगा? ए केवा टोला म रामायण होथे कथे माँ, मैं रामायण सुने ल जाहूँ माँ। रामायण सुने ल जाबे? हाँ माँ। सुनत हस बेटी, हाँ, तोर बाबू बाबूजी हा घर से बाहर कहाँचो मत जान देबे कहिके या। अउ ते रामायण सुने बर जाहूँ कथस, मोला यही तान गारी दिही बेटी। माँ, मैं जाहूँ माँ। बाबू तो दुघेरा गे हे माँ, बाबू काला जानही माँ? अई, ते जाहूँच कहि कथस बेटी, त कोन कोन जात हे या? अई, एदे अपन घर के भाभी मन जात हे माँ, अउ पटेल घर के चाची मन हा, अउ मोर जम्मो झन सहेली मन जात हे माँ। अई, सुनत हस गंगा? हाँ माँ। ते रामायण सुने बर जाहूँ कथस, संगी साथी मन होगे कथस, जाए बर जाबे बेटी। हाँ माँ। अपन रस्ता में आबे, अपन रस्ता में जाबे बेटी। माँ, ते कहेस ना माँ, वो बात ला मैं समझ गेंव माँ। इहाँ टूरा मन तो मोला कोई आँखी मार के देखे माँ, मैं ओकर आँखी को चक दूँ। मतलब ए टूरी के चाल खराब हे। कई झन के आँखी ल कोचक कोचक के अंधरा कर दे हे। सुनत हस गंगा? हाँ माँ। जाए बर जात हस बेटी, रामायण सुन के आबे तहन एक ठन कहानी ल मोला बताबे या। हाँ, ते रामायण तोर संग में महूँ तर जाहूँ बेटी। हाँ माँ, मैं रामायण सुन के आहूँ ना, एक ठन कहानी ला बताहूँ माँ। हाँ गंगा। हाँ माँ। चलो गा, महूँ ला गरवा चराए के डिप्टी लगा दे हे ममा हा, तरिया डहा लेगहूँ अउ डहा चराहूँ। बोलो लखन सिया रामचंद्र की जय। बने बने चरहू रे भैंसी भैंसा हो, ओए हो। Hello, hello. बने बने चरो रे भैंसी भैंसा हो, होर, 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 होर। चले दोस्त, अपना ड्यूटी निभाने, क्योंकि मेरा अभी नया नया पोस्टिंग हुआ है और उस पोस्टिंग का नाम है बैंक मैनेजर। मेरा काम है गांव गांव जाकर संदेश देना कि वह बैंक आए और बैंक आकर अपना खाता खुलाए और उसी खाते में अपना पैसा जमा करे। क्योंकि दोस्त, आप लोग तो खून पसीना बहाकर कमा लेते हो पैसे, और उस पैसे को कहाँ रखते हो? अपने घर में या तो अपने जेब में। इसका अंजाम क्या होता है मालूम है? घनघोर काली अंधेरी रात, मौका देखकर चोर या डाकू आपके घर में घुसकर आपके मेहनत के कमाए हुए पैसे को चुरा ले जाते हैं, लूट ले जाते हैं। हेलो। तो यही सब चीज़ से बचने के लिए आप लोग बैंक आइए और बैंक आकर अपना पैसा सुरक्षित जमा करिए, ताकि आपका जब भी काम पड़े ना, तो उसी पैसे को निकाल कर अपने सही काम में लगाइए। और हाँ यार, जब मैं रास्ते से आ रहा था ना, तो मेरे कान में सुनाया, क्या? सत्संग। और दोस्त, मैं तो सत्संग का बहुत बड़ा प्रेमी हूँ। वो कहते हैं ना कि सत्संग तो भाग्य वालों को ही सुनने को मिलता है, तो क्यों ना हम भी दो चार पल सत्संग का आनंद लिया जाए। अरे रुक जा भाई, आगे चले बहुरा। होर, होर, होर। अरे दोनों जवान। मरो चाहे बाँचो, रोग ही रोग है, बाप रे, बाप रे, कमर ही तोड़ दिया, सारा कपड़ा गंदा कर दिया, किसमें टकरा गया? कस रे रोगहा दोबला का धर के नहीं तो, तोर आँखी कान दिखथे, नहीं दिखे, मोटरा। ए, कोन कोन दुरिहा ले गोठिया नहीं कहा, मार मारहूँ साले मन ला। अरे यार, मैं तो सोच रहा था किसी ट्रक या बाइक से टकरा गया, लेकिन मुझे टक्कर इस लड़की ने मारा है। अरे वो बदतमीज लड़की, देख कर नहीं चल सकती? अतिक बड़ टूरी तोर आँखी नहीं दिखे का रे? अरे वो don't angry मी, जबान संभाल के बात करो। पाका पाका ल टोरहूँ रे। कच्चा ल गिराहूँ त हम मार मारहूँ, कोन कोन में बता। रोगहा दोबला काला देखही बहिनी, ए त अपन आँखी म ना करिया करिया छेना ल थोप डरे, रोगहा के आँखी म करिया करिया दिखत होही। अरे वो लड़की, जबान संभाल के बात करो, वरना ठीक नहीं होगा। ये सड़क तोर बाप के हरे का? अरे बाप में मत जाना। अरे यार छोड़, ऐसे लड़की तो बहुत देखे, कई आए और कई चले गए, कईयों को तो अपने पैरों के नीचे रौंद दिए। ए कहाँ बने सुलगा चरत रिहिस त गोल्लर आगे ददा। मार झपा गे। चलो दई, सुनसान जगह, अनजान लड़का, अउ अनजान लड़का से ना मुँह लगना अच्छी बात नोहे। काबर कि वो लड़का एके झन हे, महूँ एके झन हों, मार काट के फेंक दिही बहिनी, कहीं निकल सकूँ या। ए टूरा तोला मारे नहीं, पीटे नहीं वो। ए टूरा तोला मारे नहीं, पीटे नहीं। धर लिही अउ बंगाला सरी पिचक दिही। ठीक हे, अइसे करथों, ये लड़का ला माफी मांग लेथों, मैं जाहूँ अपन रस्ता, अउ वो जाही अपन रस्ता। मरो रे रोगही रोगहा, हमला का करना हे? परदेसी। जाना नहीं। ए परदेसी। आना नहीं। अजी ओ परदेसी। बताना नहीं। अरे ओ लड़की। हाँ जी। अभी तक के गई नहीं हो? सुनत हस परदेसी? हाँ, बोलो। मोर से ना बहुत बड़ी गलती होगे जी, मोला माफ कर दे। अरे वाह यार, ये लड़की सामने से माफी मांग रही तो मुझे माफ करने में क्या जाता है? यहू टूरा जी छुट्टा हे रोगहा। सुनो लड़की। हाँ जी। मैंने तुझे माफ किया। और सुनो। हाँ। इस सुनसान रास्ते में अकेली क्या कर रही हो? सुनत हस परदेसी? हाँ। मैं ना अपन सहेली मन के साथ में रामायण सुने बर जात रहेंव जी। अच्छा। वो सहेली मन आगे निकल गे परदेसी, मैं पाछे रह गेंव जी। सुनो लड़की। हाँ परदेसी। ये सुनसान रास्ते में निकलने से पहले ना एक बार सोच लिया करो, क्योंकि अभी आए दिन खबरें आ रहे हैं, जैसे रेप, बलात्कार, डकैत, लूट, ऐसे ना जाने बहुत सारे ऐसे खबरें आ रहे हैं। तो लड़की, हाँ जी। अब जब भी ऐसे रास्ते में जाओ ना, तो एक या दो सहेली लेकर ही चलना। ठीक है परदेसी। सुनत हो भैया हो, मैं लड़का ला ना कतना लुच्चा लफंगा होही अइसे करके समझत रहे हों। जब एकर से माफी मांगे बर बात करे हों ना, कतना मस्त बात करथे। अउ देखथो ना, कतना सुग्घर अकन ले दिखथे। हाँ, बंगाला असन पिचकबे वो खाबे। वाह रेमटी। ए मोर जिंदगी म आतिस ना, त मोर जिंदगी संवर जातिस। अउ तुमन देखे हो दीदी हो, हमर गाँव एक झन बंकासुर तेला। ओ, मैं बंकासुर हों, ए टूरा भैंसासुर हे, अउ ए टूरी पुतना लाने हे। जेला ना, हमर घर म अउ बाबूजी मन मोर बर लमसेना लाहे। ओकर ले त अच्छा ए लड़का हे। ए लड़का मोर जिंदगी में आतिस ना, त मोर जिंदगी संवर जातिस। पर एला अपन दिल की बात बताओं, ते बताओं कइसे? ए टूरी जी छोटू हे रे। चलिए, सबसे पहले ना एकर नाम पता पूछ लेथों। परदेसी। अरे हाँ, बोलो ना। आप मन के का नाम हे अउ आप मन कहाँ के रहने वाला हो जी? अरे वो लड़की। हाँ जी। मेरा नाम जानकर क्या करोगी? चाटी, चाटी, चाटी। परदेसी, मैं तोर नाम जान के ना तोर से दोस्ती करना चाहत हूँ परदेसी। अच्छा, ये बात है? हाँ जी। तो सुनो लड़की, मेरा नाम है आकाश। आकाश। और आपका तारीफ? मोर नाम ला के? हाँ। मोर नाम ला ना माँ बाबू ना प्यार से गंगा रखे हे आकाश। सब समझ आई, सब समझ आई, सब समझ आई। ए टूरा के नाम हे आकाश, अउ ए टूरी के नाम हे गंगा। तुम तो रहते हो धरती में, आकाश की बात क्या जानो? तुम तो रहते हो धरती में, आकाश की बात क्या जानो? तुम अभी कुंवारी हो, सुहाग रात क्या जानो? सुनत हस आकाश? बोलो ना। अउ आप मन का काम करथो जी? अरे, मैं तो बैंक में मैनेजर हूँ, वहाँ खाता खोलने का काम करता हूँ। ए, सुनत हस या दीदी, आकाश ना बैंक में मैनेजर हूँ कथे, अउ अभी तक के ना मोरो खाता नहीं खुले। ओ, खोलवा ले, खोलवा ले, खोलवा ले, 0% में खाता खोलवा ले। मोरो मन करथे भैया, आकाश ला ना मोर खाता खोलवा लेतेंव कहिके। आकाश, आप मन बैंक में मैनेजर हो ना जी? हाँ। अभी तक के मोर खाता नहीं खुले, मोर खाता खोल देते हो का? अरे, अभी तक आपका खाता नहीं खुला है? हाँ, आकाश। अरे, देखने से 24-25 साल की लग रही हो। बुढ़ावत हे, बुढ़ावत हे, खाता नहीं खुले। ठीक है गंगा, आपका भी खाता खोल देंगे। कल आधार कार्ड पकड़ के बैंक आ जाना। आकाश। हाँ? ये आधार कार्ड कौन से काम में आथे जी? अरे, ये कैसे बेवकूफ लड़की है यार। अरे गंगा, और जहाँ भी जाओ ना सरकारी काम में, तो बिना आधार कार्ड का कुछ नहीं होता। आधार कार्ड तो जरूरी रहता है यार। सुनत हस आकाश? हाँ? मैं बैंक अकाउंट के बात नहीं करत हूँ जी। अरे, तो किस बारे में बात कर रहे हो? मैं तो अपन दिल की बात बोलत हूँ आकाश। अरे वो लड़की, मैं तो बैंक में खाता खोलने वाला आकाश हूँ, ये दिल की खाता खोलने वाला आकाश मैं नहीं हूँ। तोर पास दिल नहीं है का आकाश? अरे दिल तो है, लेकिन ये तेरे लिए नहीं, ये तो किसी और के लिए है। ए टूरा करा दिल नहीं हे वो, ए टूरा करा दिल नहीं हे, ए टूरा करा मुसवा के बिल हे, मुसवा के बिल। सुनत हस आकाश? बोलो ना। मैं जब ले तोला देखे हूँ ना, जब ले तोर से बात करे हूँ, हाँ? ऐसे लगथे आकाश कि मैं तोला अपन मन मंदिर में बसा डरे हूँ आकाश। वो गंगा, मुझे अपने मन मंदिर में बसा कर क्या करोगी? यहाँ बैठे ना, उनमें से किसी एक को चुन लो, शायद वो तुम्हारे काम आ जाए। अरे ज्यादा मत लबारी मार रे, किस्मत वाले ल मिलथे, हमला नहीं मिली तेकर सेती। इही ला तो कथे ना आकाश, अजी क्या भरोसे इस कांच घड़ी का। अच्छा। न जाने कब टूट जाएगी। कब टूट जाएगी? ध्यान से सुनबे आकाश। बोलो ना। अजी क्या भरोसे इस कांच घड़ी का। हाँ? न जाने कब टूट जाएगी। कब टूट जाएगी? और क्या भरोसे इस दो पल जिंदगी का, न जाने किसके साथ जुड़ जाए। रे! अरे यार, इस लड़की का बात सुन रहा हूँ ना, तो मेरे दिल में भी कुछ कुछ होने जा रहा है। महूँ ल गुदू गुदू होवत हे। मेरे दिल को छूने जा रहा है। और वैसे तो दोस्त, दिखने में भी उतनी बुरी नहीं है। वो कहते हैं ना, चलो दिल्लगी से दिल लगा के देखते हैं, देखा जाएगा उसका अंजाम क्या होगा। क्योंकि दोस्त, हम भी छत्तीसगढ़ के छोरे हैं। हम भी छत्तीसगढ़ के छोरे हैं, बोरे बासी खाने वाले हैं। अरे हमू देखथन यार, हव। अरे पलट के देख जानेमन, तमन्ना हम भी रखते हैं। अरे पलट के देख जानेमन, तमन्ना हम भी रखते हैं। अगर हुस्न तुम रखते हो तो भरपूर जवानी हम भी रखते हैं। अरे दिल की बाजार में दौलत नहीं देखी जाती। अरे दिल की बाजार में दौलत नहीं देखी जाती। तुम दोनों का प्यार हो रहा है, सूरत नहीं देखी जाती। उन फूलों से दोस्ती मत करना आकाश, जो सुबह खिले और शाम को मुरझा जाए। अच्छा। उन फूलों से दोस्ती मत करना आकाश, जो सुबह खिले और शाम को मुरझा जाए। हाँ। दोस्ती करना है ना आकाश, तो मुझ जैसी लड़की से करना, जो एक बार छुए तो बार बार याद आए। सुन रही हो गंगा? हाँ आकाश। अरे मोहब्बत नहीं होता तो गजल कौन लिखता? ऐसे का? अरे मोहब्बत नहीं होता तो गजल कौन लिखता? कीचड़ में खिले फूल को कमल कौन कहता? सुन रहे हो गंगा? हाँ जी। अरे ये तो मोहब्बत की जादू है, वरना बेजान पत्थर को ताजमहल कौन कहता? अरे इस पार सागर, उस पार सागर, बीच में गंगा का धारा है। अरे इस पार सागर, उस पार सागर, बीच में गंगा का धारा है। संभल कर सोना रानी, आधा पलंग हमारा है। जीती हूँ तेरी नाम लेकर, मरने के बाद क्या होगा? क्या होगा? जीती हूँ तेरी नाम लेकर, मरने के बाद क्या होगा? जरा कफन उठा के देखना आकाश, मेरे होठों में ना सिर्फ तेरा ही नाम। अरे शराब पीने से पहले बोतल हिलाई जाती है, शराब पीने से पहले बोतल हिलाई जाती है, प्यार करने से पहले आंख मिलाई जाती है। सुन रही हो गंगा? हाँ, आकाश। नजर को नजर से मत देखना, वरना नजर की नजर लग जाएगी। ऐसे का? अरे नजर को नजर से मत देखना, वरना नजर की नजर लग जाएगी। अगर तेरी नजर कहीं और लगी गंगा, तो मेरी नजर किस काम आएगी? सुनो तो आकाश, हम तो तुम्हारी यादों में यूं ही खो गए। अच्छा? हम तो तुम्हारी यादों में यूं ही खो गए। आपकी एक नजर लगी ना आकाश, तो हम तो तुम्हारे हो गए। सुनत हस गंगा? हाँ आकाश। ये तोर गोरे गोरे कलाई, अउ ये तोर घुंघराले बाल, अउ ये तोर कजरारी नैन, मोला जान मारे कस लगथे यार। ऐसे का? सुनत हस? हाँ जी। कजरेली नैना। के मारे मोला बान वो। हाय, हाय, हाय। तोर बिना पगली छूटत हे परान वो। तोर बिना पगली छूटत हे परान। कजरेली नैना, ओ कजरेली नैना, के मारे मोला बान वो, मारे मोला बान वो। हे, तोर बिन पगली छूटत हे परान वो, तोर बिन पगली छूटत हे परान। हाँ, कजरेली नैना, ओ कजरेली। नाराज तो नहीं होबे ना जी? अरे पगली, अभी अभी ते मोर से मिले हस अउ ते नाराज होए के बात करथस। ते एक बात बोलथस, ते हजार बात बोल, तोर से नाराज कैसे यार? सुनत हस आकाश? हाँ? ते मोला कभू प्यार में धोखा तो नहीं देबे ना आकाश? कैसे बात करथस गंगा? अभी मिले हस अउ ते धोखा के बात करत हस? अइसन कभू नहीं होय पगली। आकाश, अगर ते मोला भरोसा मोर मया के हवे वो। हाय हाय। मोला भरोसा हवे भारी, मोला भरोसा हवे भारी। किरिया, किरिया खवा ले संगवारी, किरिया खवा ले संगवारी। सुनत हस आकाश? बोल ना गंगा। मोला ना तोर प्यार में पूरा भरोसा हे जी। अच्छा। सुनत हस आकाश? हाँ? महूँ ना तोर प्यार में एकदम दीवानी हो गे हँव आकाश। ऐसे का? हाँ जी। दीवानी बना के, पगली बना के, अरे दीवानी बना के मोला छोड़। पगली बना के, दीवानी बना के, पगली बना के मोला छोड़ दे। सुनत हस गंगा? हाँ जी। जब ले तोला देखे हँव ना, हाँ। ते मोर दिल दिमाग में बस गे हस यार। महूँ तोला जब ले देखे हँव ना, हाँ। तब ले अइसे लगथे यार। कैसे लगथे गंगा? खाथँव तहन भूख नहीं लगे यार। अच्छा। सुतथँव तहन नींद नहीं आय यार। ओहो। चलथँव तहन हाथ गोड़ आगे पीछे, आगे पीछे होथे पगला। अरे चलबे त हाथ गोड़ त आगे पीछे होबेच करही यार। हाँ जी। सुनत हस गंगा? हाँ। ये त हमर पहली मुलाकात रहिस हे। हाँ जी। अउ जे हमर ये प्यार के जो रिश्ता बने हे ना, हाँ। ये हमेशा बरकरार रहे। एकर से चल ना, हमन मंदिर जाके भगवान ले प्रार्थना करबो कि हमर ये रिश्ता हमेशा हमेशा बने रहे करके गंगा। मोला एक घाव पप्पी दे देना जी। वाह, पहली मुलाकात में पप्पी मंगत हस यार। हमला कैसे लागथे तेला हम जानबो। चल ठीक हे गंगा। हाँ। मैं तोला पप्पी दे दूँ गंगा। टूरी अउ टूरा नहीं देखे साले भोकवा। मार पोटारे असन धर रहिस मोर दिन। अरे यार, मैं तोला गंगा छुई समझत रहेंव। गंगा नो हरे, मैं उर्धंगा हरे। वैसे गंगा कहाँ चले गे? अरे ओ गंगा! हाँ, आकाश। अरे, ते कहाँ चले गे रे गंगा? आई, प्यास लगत रहिस जी, पानी पिए बर चल दे रे। अच्छा, पानी पिए बर गे रे? हाँ, आकाश। सुनत हस गंगा? हाँ जी। मैं तोला समझ के ना, कौन लड़का हे या तो भूत परेत हे, ओला तो मैं नहीं जानँव, लेकिन ये डुंडरा के ओ खेड़खड़ार हवे नहीं? हाँ, आकाश। तिहाँ हम दोनों कोई गदबद गदबद नाचत रहेन यार। हो, ए डुंडरा खेड़खड़ार कर मारे धुर्रा मात के धुर्रा। सुनत हस आकाश? हाँ? ते मोर प्यार में इतना अंधा हो गे हस कि एक लड़की अउ एक लड़का ला नहीं पहचानत हस जी। अरे पगली, मैं जेती देखथों ना, ओती बस तिही तिही नजर आथस यार। इही ला तो मया कथे आकाश। ऐसे का? सुनत हस जी? हाँ? देख ना, दिन ह बुड़े बर जात हे, मैं घर जाहूँ आकाश। अरे, अभी अभी मिले हस ते घर जाए के बात करथस? हाँ जी, काबर कि ना, मैं अपन माँ ला बता के आँव। हाँ? हाँ, मैं रामायण सुने बर जात हूँ कहिके। अगर सही समय में नहीं जाहूँ ना, त मोर माँ मोर रास्ता देखत रही आकाश। ठीक हे गंगा, तोरो कहना सही बात हे, लेकिन ते घर जाए बर तो जाबे, लेकिन जाए से पहले मोर से वादा कर गंगा। ठीक हे आकाश, पीपर के छाँव, वादा करत हूँ। पीपर के छाँव अउ नदी के किनारे मिलोगी ठीक 12 बजे गंगा। ये ठीक हे आकाश। लेकिन बाय आकाश। भेजे के मन नहीं करत हे यार। रुक जा न गंगा। अरे मोर बर थर का मया नहीं हे। कैसे करत हस? थर का मया नहीं हे। अउ घर मा नहीं हे नारी। तोरी किन बैठ ले संगवारी। तोरी किन बैठ ले संगवारी। 12 बजगे बेर ढरक गे, ओ, 12 बजगे बेर ढरक गे, घर मा गिर गा। रात मुलाकात हो हे। अउ ते अभीच मोला छोड़ के जाहूं कथस मंटोरा। जाए बर जाबे, फेर कल 11 बजे आना। तरिया के मेड़ में, पीपर के पेड़ में, अउ चरोटा के तरी। मैं दू घांव मैसेज करहूं तहन आबे, अउ नहीं आबे ना, एक पाव जलेबी ल खाहूं अउ पुट ले मर जाहूं। मोला एक घांव पप्पी दे दे मंटोरा। अब मोला जान दे मंटोरा। चलो गरवा मन रेंग दे हे। घर डहन भांचा कतिक बेर पता नहीं हे कहीं। आज मामी मोला कान ल नचाही तइसे लगत हे, तेकर सेती चुप्पे जाके मुहाटी करा ओथार के बइठे रहूं। ए जल्दी, हमर घर माँ देखत होही, अति जाने गंगा कइसे नहीं आथे कहिके। ए माँ। काकर भेकवा बिलाई ए रे, माव माव कहत हे रे। ए माँ, हमर घर माँ के आदत ल काला बताओं माँ, अइसनेच करथे या। दूसरा घर बइठे ल जाही, उंकर घर बइठे ल जाही, तेकर ले अइसे करथों, ए बेग ल ना, ए खूंटी में डाल दे। देखे, टूरी हा अतिक पागल हो गे हे, अतिक पागल हो गे हे प्रेम में। खूंटी अउ खूंटा नहीं देखे दादा। हैं? मैं मुहाटी में लउठी ल धर के खड़े हों, अइसे तरमर तरमर, अउ आज मोरे ऊपर बेग ला रो दिस। ये बेग में का का धरे, हमू चोरा के रहेंगे जी। हाँ। आई माँ। आई माँ। आ गिस बेटी। हाँ माँ। आई रामायण सुन के आ गिस गंगा। हाँ माँ। आई का का होइस बेटी, ले नवा बता। आई, ते रामायण की बात ल कथस माँ। आज रामायण के पहली दिन हरे नी माँ। हाँ। तो उद्घाटन बस होइस या। आई उद्घाटन बस होइस हे। हाँ माँ। उद्घाटन में का का होइस त या? आई, त ते सियान होथस, अउ जानस नी या। कहीं चला नहीं जाने का। सब चीज के उद्घाटन होथे। उद्घाटन के बात ल कथस ते मैं तो जानबे नहीं करूँ यार। अंगूठा छाप होती। सुनत रह माँ, हाँ। उद्घाटन होइस ना, हाँ। त अगरबत्ती जलइस हे माँ, गुलाल लगइस या, अउ नारियल फोड़ के जम्मो झन बइठे ते मन ला दिस या। आई। पहली दिन हरे माँ, एको कन ठसा नहीं परिस ओ, अउ जाहूँ ना, तब बताहूँ माँ। हाँ बेटी। ए मामी वो! मामी वो, मामी वो! आई काय भांचा? भैंसा ल दुहे वो। आई नसल करा गोठियाथो भांचा। भैंसा ल कोन दुहिथे या? हाँ, धकर धकर में अंते का तंते हो गे रहिसे। हफर हफर आए मामी, अब मोर ए जीभ हा अंते डहर खसक दे रहिसे वो। टूरी आइस वो? आई, आइस तो हे भांचा, उही दे घर में हावे। अउ का कहत रहिस वो? आई, वो काला कही भांचा, उद्घाटन भर होइस हे, ठस्सा नहीं परिस हे कथे। ठस्सा नहीं परिस कथे? हाँ। अउ हमला ठट्ठस लेके। मामी। हाँ भांचा। मैं गरवा चराय ल गे रहेंव। हाँ। एक ठन हमर बुढ़वा भैंसा वो। हाँ। ओला अइसे कोचक पारे मामी। हाँ भांचा। वो भैंसा अइसे भागिस, अउ पोंगा बंधारा हे रामायण के वो, तेकर रहे कन चिखला उतर बइठ गे। हाँ भांचा। तहन महूँ उठात भले उठाएंव, नहीं उठिस, तहन महूँ बइठ गेंव ओकर ऊपर। आई। त एक झन हन वो, ए राम भगवान हा सीता ल कहत रहय वो। हाँ भांचा। रामायण के बात हे। आई। मैं बताहूँ तर जाबे मामी। हाँ भांचा। हाँ, तोर बर। आई। तोर बर। कजरैली नैना। अब ये दूसरा गाना हे वो। आई। कजरैली नैना के मारे मोला बान वो, मारे मोला बान वो। ये गाना ल कहाँ सुने हस, का बगाथस रे? छट ले मारत हे का? हम कहाँ से सुनन, तेरे क्या करना है? ये गाना ल ना मत गाए कर, हमन स्कूल में नहीं, एते हमर सहेली मन संग डांस के रिहर्सल करत हन। अच्छा, ये गाना में तुमन ह रिहर्सल करत हो? तेरी। तोर गाना ल गा गा के, गा गा के तोर गाना ल मैं पोलझोर कर दूहूँ। तेरी। त तोर गाना ल कोई नहीं सुने। ले वो, मैं तोर गाना ला नहीं गाऊं, पर एक चीज हे, मैं टूरी ल फंसा के रखूंगा जी। मैं मांगहूं तेला देहूं कबे तब। ते काला कहथस ना, तेला मैं जानत हों रे। वाह, मैं मांगेच रही हों, मैं जान डरी। ए दे लड्डू धर के लाओ, तेला नहीं कहथस का? ते खबड़ा असन आवस ना, मैं जानत तोर चाल ला। मैं का चीज ला कहत हों? त ये टूरी खाए खाए के ला कहत हे। सोच समझ के हव कहना, खाए पिए के नोहे, मैं बतात हों। खाए पिए के नोहे कथे दीदी, काला कहत हो या? ले रे, मोर करई ना, तेला दूहूं। दुनिया ले। त मोर करा हवे रे? हाँ। देखे हस? ये टूरी कैसे करे? अरे देखे नहीं जाए वो। अरे। अनुभव करे जाथे। अरे ले मांग दूं। पक्का हे? अरे। देबे? आओ। मोला, मोला, मोला दिल देबे। तोला दिल दूं? साहब ला देबे। तोला ना? हाँ। ते माइक वाले भैया मन सन जा जा के बिगड़त हस ते। मैं नहीं बिगड़त हों, ते बिगड़त हस। ते बिगड़त हस रे। तोला हमर घर रहने नहीं, हमर गरुवा मन ला चुपचाप चराए कर, अउ घर में चुपचाप रहे कर। हाँ, हम चुपचाप चराबो, ते बड़े वाला झउआ ल धर के आबे, दूसरा मन चोथा चोथा बिनथे। ये आबे, हम मार मार। अच्छा डर है टूरी ला। मोर तो नियत एकर बेग ऊपर हे। रोज के मामी पैसा मांगथे, इहाँ जात हों, इहाँ जात हों कही। आज या रामायण सुने ल जाथे ते मन फूटा दर्पण धर के जाथे। मैं जान डरे हों ए टूरी के चाल ला। इकर खिदिल मिसिर के मारे नवा दर्पण घलो। बाला धरे हे। अरे बाप रे, ये का हे? ये का हे? ए, तुमन कहे नहीं आत मत कहा। एला लीली बित्तिक कथे। ए टूरी के लीली बित्तिक ला मैं जूठा कर देंव, जा। काला धरे हे। आज के बाद में काकरो बेग ला टमड़ों, जेब ला टमड़ों। जमाना खराब हे दादा, मैं नहीं टमड़ों, उठ बैठ करत हों। ए मामी वो। ए, काय भांचा? ला पैसा दे। आई, कैसे करूँ भांचा पैसा ला? हमू लेबो, मंटोरा बारीक सामान। आई। टूरी मांगथे तहन आनी बानी के लेक धरत हे। हमू ल दे पैसा। चिल्हर नहीं हे भांचा, चिल्हर नहीं हे। चिल्हर नहीं हे, त हमला ठोक दे। पर दे। अच्छा डरहात मामी हा। हाँ, हाँ। चल दे, जल्दी दे। ये दे भांचा। हाँ। पैसा दे बर दे हों भांचा, फेर मोरो बर लानहूँ। काला? आई उही जानथों का मैं खाथों तेला। 10 रुपया दे, अब मोरो बर लानहूँ खाथों तेला कथे। 10 रुपया दे हे मामी हा। 5 रुपया भगवान के आरती में चढ़ाहूँ, अउ बाँच गे 5 रुपया मामी खाथे ते। ए मामी, हाँ, भांचा। 5 रुपया तोर बाबा जी के टुल्लू लाहूँ खाबे। चलो गा, मोर मंटोरा इंतजार करत होही, चलना चाहिए उड़ा गरवा लेबो। बोलो लखन सिया रामचंद्र की जय। चलो यार, मैं तो गंगा ल 12 बजे मिले बर बुलाए हूँ। अब मैं खुदे लेट हो गया हूँ। अब का हे ना, संगवारी मन आहे, तिकर से बातचीत करत मैं खुद लेट हो गया हूँ। चलो जाके देखना चाहिए, अगर गंगा आगे होही ना, तो मोर बर बहुत नाराज होही। चलो जाके देखना चाहिए। अरे, गंगा तो ये मेरा नहीं दिखत हे। अच्छा, ये मेरा बोरिया गे होही, कोनो दूसरा मेरा गे होही। चलो वहाँ पास भी जाके देख लेथन। अरे, यहू मेरा नहीं हे, शायद गंगा आए तो नहीं हे, शायद आहूँ करके मोर से मजाक तो नहीं कर दिस। गंगा बड़े बड़े वादा करे रहिस हे, कहूँ मोला धोखा तो नहीं देगे। नहीं यार, ऐसे नहीं हो सके। गंगा मोला कभू धोखा नहीं दे सके। वो पगली हे ना, राहत आकाश कैसे करथे कहि के कोनो झाड़ू के पीछे लुका के मोला देखत होही। चल आवाज मार के देखथों, अगर वो पगली ऐसे करत होही ना, तो मोर आवाज ला सुन के वो दौड़े चले आही। अरे वो गंगा! ए मंटोरा! ओ गंगा। अरे, अरे, तुझे मेरा प्यार पुकारे, अरे, अरे। ओ गंगा, अरे, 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 तुझे मेरा प्यार पुकारे, अरे, अरे। अउ बाते बात मत कर भई। कस वो मंटोरा, काला लगा हस, मार महकत हस वो? सेंट लगा हस? नाचा उत्सव देखे बर आए रहे का वो? बने करे मंटोरा, आए ते वो, एक घाव मोला पप्पी दे दे मंटोरा। कइसे गंगा? हाँ आकाश। तोला आए में इतना लेट कइसे होगे यार? घर में जी, घर के काम करे हंव, ओकर बाद में तोर पास में आए हंव आकाश। अच्छा, ये बात हे। हाँ आकाश। सुनत हस गंगा? हाँ जी। जब तोला ये मेरा नइ देखेंव ना, त मोर मन में न जाने बहुत सारा सवाल पैदा होत रहिस यार। आकाश। हाँ? अगर तोला मोर प्यार में भरोसा नइ हे ना आकाश, त मोर आँखी में आँखी डाल के देख ले आकाश। हाँ, आँखी में आँखी डाल के देखबे त का दिखथे? आँखी में आँखी डाल के देखबे त चिपरा दिखथे। वाह, सुनत हस गंगा? चिपरा। हाँ, आकाश। मोला तोर ऊपर बहुत भरोसा हे यार। सुनत हस गंगा? आकाश। हाँ जी। मैं जब घर गेंव ना, तोर से बिछड़ के, त मोला अइसे लगे गंगा, जइसे कि जल ले मछली निकाल दे हे, वइसने तड़पत रहेंव यार। सुनत हस आकाश? हाँ? जस तोर हाल हे ना आकाश, तस मोर हाल हे जी। जब ले तोर से मिल के अपन घर गेंव ना आकाश, हाँ? घर में एक पल के लिए चैन न लगे जी। अच्छा। बार बार तोर याद सताय, बार बार तोर याद सताय, फिर तोर पास दौड़े चले आंव। सुनत हस गंगा? हाँ आकाश। अरे बाते बात में तोला एक ठन बात बताना भुला गे रहेंव। आकाश, अइसे कोन से बात हे आकाश, जेला तें मोला बताए बर भुला गेस आकाश? सुनत हस गंगा? हाँ जी। मैं शाम को घर गेंव ना, त मोर माँ अउ बाबूजी फोन लगा रहिस हे। ओमन कहत रहिस हे कि बेटा आकाश, दो चार दिन बर घर आ जाते, कहत रहिस हे यार। आकाश। हाँ? तें कइसे बात करथस जी? हाँ? तें घर जाए के बात करथस आकाश? तें मोला छोड़ के घर चले जाबे आकाश, त मैं तोर बिना कइसे रहूँ आकाश? अरे गंगा, दो चार दिन के तो बात हे, तान मैं तो फिर वापस आइच जाहूँ। आकाश। हाँ? तें तो दो चार दिन के बात करथस आकाश, हम तो तोला दो पल नइ देखन आकाश, त अइसे लगथे कि बिना पानी मछली तड़प तड़प के मर जाथे आकाश। अरे गंगा, तें का सोचत हस कि मैं अकेला घर चले जाहूँ? अरे पगली, मैं तहूँ ल अपन साथ ले जाहूँ सोचत रहेंव यार। पर अइसे नइ हो सके आकाश। काबर गंगा? मैं तोर साथ अभी नइ जा सकूँ जी। काबर? काबर कि मैं अपन माँ ला बता के आए हंव। हाँ? माँ, मैं रामायण सुने बर जात हंव कहिके। अब अभी मैं तोर साथ चल दूं आकाश, त मोर माँ बाप मोला दर दर के कहाँ खोजही आकाश? सही बात हे गंगा, तोरो कहना सही हे, लेकिन मैं घर जाए बर तो जाहूँ, लेकिन सुनत हस, हमर तो बहुत मड़ई मेला लगत हे, त मैं सोचत हंव तोर बर कुछ चिन्हा ला लेतेंव करके गंगा। सुनत हस आकाश? हाँ? तें मोला मिल गेस ना, त मोला दुनिया के खुशी मिल गे आकाश। तोर सिवाय मोला कुछु नइ चाहिए आकाश। अरे वो बात तो अलग हे पगली, लेकिन मैं सोचत हंव तोर बर कुछु ला लेतेंव करके। अगर तोर मन में कुछु होही त मोला बता दे यार, मैं ला दूहूँ। आकाश, जब तें मोला इतना जिद करत हस ना, त मोर बर एक छोटे से चीज लेके आ जाबे आकाश। एक छोटे से चीज? हाँ जी। अच्छा, पैर के पट्टी ला देंव का गंगा? नहीं आकाश। कमर के करधन? नहीं जी। फिर का होही यार? अच्छा हाँ, हाथ के कंगन ला देंव का गंगा? नहीं आकाश। यहू नो हे। अच्छा हाँ यार, गला के नौलखा हार ला देंव का गंगा? नहीं आकाश। अरे यार, एकर एक छोटी सी चीज का होही, जेन मैं अभी तक नइ जान पाएंव? सुनत हस गंगा? हाँ आकाश। तोर अइसे का चीज हे जेन मैं अभी तक नइ जान पाएंव? आकाश। हाँ? मोर बर ना कम से कम 2 रुपया के इमली लेके आ जाबे आकाश। नइ हे ठिकाना दादा, टूरी अमटही होगे रे। मर रे दोबली, हमला का करना हे? अरे यार, मैं कुछ अच्छा चीज मंगाही सोचत रहेंव, लेकिन ये तो इमली मंगात हे। वइसे दाई, ये इमली का काम में आत होही? ए टूरा साले भोकवा हे का रे? ए टूरी ल खट्टा खट्टा खाए शौक लाग गे रे। अतरे नइ जाने भोकवा साले हा। सुनत हस गंगा? हाँ आकाश। अरे तें 2 रुपया के इमली बोले हस ना? हाँ जी। अब वइसे इमली के तें का करबे? आकाश। हाँ? इमली के बात ला नइ जानस जी। नहीं। सुनत हस जी? हाँ? मैं ना तोर बच्चा के माँ बनने वाला हूँ आकाश। अबे गंगा। पापा जी। अउ मैं जात हंव टाटा जी। सुनत हस गंगा? हाँ जी। तें 2 रुपया के इमली बोले हस ना, मैं तोर बर 100 रुपया के इमली लाहूँ यार। आकाश। हाँ? जाए बर तो जात हस आकाश। हाँ? लेकिन मोला अइसे कुछु चिन्हा दे दे, जेला देख के ना अपन मन ले मड़ात रहूँ आकाश। अच्छा, मोला चिन्हा मांगत हस? त ले गंगा, ये मोर हाथ के मुंदरी रख ले, जब भी मोर याद आही ना, तें मुंदरी ला एक बार किस कर लेबे गंगा। आकाश, अपन घर के पता ला भी मोला दे दे आकाश। अच्छा, मोर पता चाहिए? हाँ जी। त ये ले मोर कार्ड रख, एमे मोर पूरा एड्रेस लिखा हे गंगा। लेकिन जल्दी आ जाबे आकाश। जल्दी आहूँ। बाय गंगा। बाय आकाश। परदेसिया होगे रे राजा, हमला मिला आने बोलना। तोला नहीं तो छोड़ावों रानी, दुए चार दिन मा लहुट आहूं। चलो गा, चलो गा, हमू मन घर डहा जाबो दादा, मंटोरा से मुलाकात तो हो गे हे, मामी ल बताबो। ए मामी वो, ए मामी। आई, काय भांचा, आगे भांचा? टूरी आइस वो? आई, टूरी नइ आए भांचा। नइ आए? हाँ, आत होही फेर। अतिक बेर नइ आए वो? हाँ, नइ आए भांचा। वो बड़ जान के गे हे वो। आई, वो ह बड़ जान के गे हे। वो कहाँ रही मामी? मैं टूरी के चाल ल जानत हों मामी। हाँ। ये दे दे। बता दिही कहिके सट ले आगे टूरी ह। आई माँ। हाँ, गंगा। आई का साग रांधेस या? मोला बड़ भूख लागत माँ। आई बड़ भूख लागत हे बेटी। हाँ, माँ। मैं तो फूलगोभी, आलू अउ चना रांधे हूँ या। ई, तोर तो रात दिन फूलगोभी, आलू, भांटा, चना चो। मैं नहीं खाऊँ फूलगोभी चना। आई, त ते काला खा डारबे या? आई, एदे यादव भैया का गे रथे ओ, ओ सुभान बबा का। ऊपर का गे रथे माँ, अउ मही ला रथे नहीं, अउ कांदा डार के रांधे रथे नहीं माँ, मैं बोरे बासी सा खात हूँ या। हाँ, मैं दहम, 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 दहम खा रहा। हाँ। सुनत हस गंगा, मौसम बदल गे हे या, ओकरे सेती में हाँ, मही खट्टा ल नी रांधों, तोला खाए के ते खा, नी खाए के ते रहे रह जा। ए मामी वो। काय भांचा? टूरी रामायण के बात बताइस वो। वो का रामायण के बात ला बताही भांचा? हाँ। एको ठन बात ला नी बताए। वो कहाँ बताही मामी? हाँ, भांचा। ओ रामायण सुने ल गे रहे मामी। सबले पीछू में बैठे रहे। हाथ गोड़ लमा दे, मुंह ला फाड़ दे, नींद हा पर गे। ते पैसा दे रहे नी? हाँ, भांचा। ते 10 रुपया पैसा दे रहे, तेकर बड़े जान भोकवा लाड़ू ले। मोला लागी सरकरहा, मैं घुसियाए के मारे टूरी के मुंह में निंगे वो। हाँ। लाड़ू हा। हाँ। त रब ले जागिस हे, तहन चोट्टी कुतरी असन का डानाइस हे। आई, उही पाछे काला बताही भांचा। काला बताही, हम जानत हन, तब ले नी बतान दादा, मरो चाहे बाँचो। मोर पेट अब्बड़ पिरात हे वो। आई, पेट पिरात हे? हाँ, माँ। ओकरे बर कहे हम रामायण सुने झन जा, झन जा कहिके हे। मारते ला फूलहा समोसा ल खाए होबे। ए टूरी हा, समोसा नी खाए, ना आलू गुंडा नी खाए हो, ना मिर्चा भजिया नी खाए। ए टूरी कस के नटा खाए, नटा खाए। चक्कर चक्कर लगत हे माँ। मरो रोगही रोगहा हो, हमला का करना। बड़ पिरात हे। चक्कर चक्कर लगत हे माँ, मैं सुतहूँ। चक्कर चक्कर लगत हे, ले बेटी, ये दे में सो जा या। मरो रोगही रोगहा हो, हमला का करना हे, जानत हन तब ले नी बतान दादा। हमरे बदनाम हो जाही। ए भांचा। अब नहीं हे भांचा के, हो गे अब तमाशा। काय मामी, काय वो? तो बाबा। हाँ। सुना तो भांचा। हाँ। टूरी के तबियत ह खराब हो गे, पेट पीरा म लसका गे भांचा। हाँ। तुंहर ममा दुघेरा डहा गे, ते जाव ना बला के ले लानतेव भांचा। टूरी के पेट पिरात हे? हाँ, भांचा। ओकर तो मैं दवा जानत हूँ। दवा जानत हूँ। हाँ, बलाय ल नी लागे, बलाय ल नी लागे। त लानो न भांचा, खवा दे, तरला बेली देथे भांचा। हमर घर बड़े वाला सील हे नहीं। हाँ। ओ सील ला लान ले, अउ टूरी के पेट में दुआ निकले, चपक दे, खलखल ले पच जाही। अइसे मरत हे, तेला मार डारहूँ भांचा, तुमन तो। अरे मरन दे, हमर का जाही? जाव भांचा, एक कनी तुंहर ममा ल बला के ले ला। ये टूरी खाइस ना नी खवाइस, अउ हमला परेशान कर दिस। अब ए ममा ल बला ल जाहूँ। ए पिरावत हे गा। कइसे लागत हे? ए पिरावत हे गा। कइसे लागत हे? आगे बढ़े तो कइसे? ए भांचा। काय ममा? एकर कइसे कर तमाशा? ते जानत हस? हाँ। भांचा सुध भुलाए कहिके। हाँ, हाँ। घर में टूरी के पेट पिरात हे। त तुमन एकर नाचा सुची। सुरता भुला जाथे कहिके आवत हे। चलो जल्दी। चल, चल ना, चल, चल। ए, गंगा के माँ। अई, आ गेव का या? हाँ। इधर आओ, इधर आओ। पाँव परत हूँ सियान। अरे भाई, ये लड़का के तबीयत खराब हे वो। अई, कालीच के सियान, कालीच के गंगा के बाबू, पेट पीरा। कालीच हे? हाँ। आज कहीं लड़की, उही ले मामी घर जा रहितेंव, वो हाथ नाड़ी जानथे बिचारी, दवा पानी कर देथे। अउ बला के ले आते, अउ देखा ले रहिते। अई, मैं मामी ल बलाय जातेंव, त लइका एके झन हो जातिस। हाँ। लइका कर हावंव त बलइया नहीं हे, जाव ना, तुही मन बला के ले आनते। ले ते देखत रह, मैं जात हूँ बला ला। हाँ। अब चलो ना। ए, मामी मन हव का? अई, कोन हो? कोन हो? तुंहर भांचा हरंव। भांचा वो? हाँ। दिन में आहों भांचा। अब कैसे करे मामी, काम पड़थे तब आवे जावे ते ही बनथे वो। ए दे, अभी तरिया ल नहा के आहों भांचा। हाँ। कपड़ा ला पहिरत हंव, ई परछी डहर रहव भांचा। हाँ, ले जल्दी पहिनो। मैं केहेंव डुंडुरा के दाई महतारी मन ला, मैं सियान हो गे हों, सियान हो गे हों। आज ले मितानिन काम नी करों, नी करों, नी करों केहेंव। का करबे, गांव भर के बना दे हे गा। एके आत हों, एके निपटात हों, एके आत हों, एके निपटात हों। जेकर काम ला बनात हों त जलवा जलवा लुगरा कपड़ा दे देथे, सियान आदमी पहिरही कहिके। का करबे गा? ए दे धरत हे रामा। लुगरा ल गा, ए दे डोकरी ह रामा। अरे। कैसे धरत हे देखे, रामा। मोर मामी के घर में बिचारी हे। बाजा रखे, चालू कर दे, घर के काम बदल कर दे। वाह, क्या बाजा हे बाजा। कैसे डोकरी ह रामा, ए दे पहिरत हे रामा, ए लपेटत हे रामा, मिटमिटावत हे रामा, ए लपेटत हे रामा, ए दे डोकरी ह रामा, ए कुचियावत हे रामा, अउ मिटमिटात हे रामा, ए दे डोकरी ह रामा, कैसे खोंचत हे रामा, ए दे डोकरी ह रामा, ए झर्रावत हे रामा, ए जाने समय कर बेरी हवे वो, ए दे पहिरत हे रामा। वजन ला बढ़ा दे, वाह, बड़ा जोरदार बाजा। ए मामी। आई, काय भांचा? तुंहर बाजा बने बाजत रहा वो, सौंखे सौंख में नाचत रहेन। हुरहा बंद कर दे, बटन ला बंद कर दे, भसान गिर गेन हमन हा। आई, बाजा के बटन नोहे भांचा। तब बाजा के बटन नोहे? हाँ भांचा। आई, हाँ, बाजत रहा, चबड़ंग चबड़ंग थे कहाँ रे? 4 बजे उठथों भांचा। हाँ, हाँ। तरिया जाथों नहाए ला। अच्छा। सियान आदमी तो हे भांचा। हाँ। ठंडा के मारे दांत ह कटकुट कटकुट बाजथे भांचा। अरे बाप रे। अब मैं का कहाथों, मोर मामी बड़ा शौकीनदार हे, के झन रथे बिचारी ह। बाजा रखे चालू करथे, तहन घर के काम बुता ल करथे कहाथों। कहाथे का दांत ह बाजथे कथे। ए मामी, आई तुमन हा मुधरा ले तै नंदिया डहर नहाय ल मत जाव। कपस के दिन मरी जहू ना, तुमन नहीं बाचो। आई, आदत ह पड़ गे भांचा। ए, चलो त हमर घर डहर करो। का बुता में आओ भांचा? वो गंगा के तबियत एकर खराब हे मामी, ओकरे बलाब कहिके आहों। हत रे नकटी, तबियत ला कैसे खराब कर डरे हस रे सिनार। कस, कस मामी, तुमन लइका ला फिर कर देथो। आई, नतनी ने कई कई बारे भांचा। ले चलो, आओ जल्दी आओ, ए ढलाओ। हत रे खबड़ी, काला मार खा डरे हस रे। आई, ले आओ, आओ। तबियत ला खराब कर डरे हस जवान आदमी। ए गंगा के माँ, ई का हे या? ए दे मामी ल बला के ला, हाँ, भीतरी में बला ले। ले आओ सियान, ए, नहीं जाना। ए, भांचा बहू मन हवो का? हाँ। तुमन अंदर के भीतरी निकलो तब मोर काम ह जमही। ले जाओ भीतरी जाओ। बड़ दिन होय रिस रे सिनार, आय? टमड़न नहीं मिले रिस रे, आज भगवान ह कैसे कैसे, आय? कैसे गिज गिज करथस रे गिजर्री? डोकरी गतर के नहीं तो जानन ताना हमर का। हाँ, ते डोकरी होबे, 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 होबे रे। जे दिन होबो ते दिन अभी तो हम तो मोटा। हाँ, होबे, मैं जान डरे रे, चरकट्टी। हैं? नकटी, किसमिस? खाना मोहिल खिसियाथस। वाह, मैं का बूता में आ हों, टमड़े बा, अब ते मोला नी टमड़ास रे, सिनार। हैं? देखा रे नकटी, ए पार के धरन दे रे। कैसे रे, ए पार के ठेसा नी परत हे, ओ पार के धरन दे रे। तोला ना, जानस ना तानस होते आ हमर घर। हाँ, नी जानो तो गांव भर के मोला फालतू बनाए रे, सिनार। आयल मिल से कहीं कथा डोकरी। हाँ, मोला कब दे हस रे? देख ना माँ, हमरे घर ले मुँह हैं? खिसियाथे। कब दे हस? कतरो मांगे रे, फेर मोला नी दे रे सिनार। ए, तई माँ वो अब्बड़ जोर से पिचाते हो। हाँ, कहाँ पिचात हो रे? डोकरी के धरई ले नी सुहात तोला। पिचकत हे, पिचकत हे, कथस रे। हैं? गोबर्री रेमटी जी झुट्टिन खा ले, अब पिचिर पिचिर भीतरी खोले में सू। ए भांचा। हाँ, मामी। कस भांचा, बीमारी ल भोगा डरे हो भांचा। बीमारी भोगा गे हे? बीमारी बाढ़ गे भांचा। अरे, कैसन हे? टूरी के पेट में भांचा। हाँ, हाँ। केचुआ जार हो गे। ए, मामी, ओकर बर कहीं दवा जानत हो, मारे के लइक दे देना। दवा के बात बात ला केहे भांचा। हाँ, हाँ, हाँ। मैं दुनिया भर के दवा ला जानत हूँ भांचा। दे दे कहत रहे। हाँ, फेर का करबे, घर के दवा काम नइ करे भांचा। घर के दवा काम नइ करे? हाँ भांचा, घर के बइगा हा घर के नी फूके तेला जानत हँव। हाँ, हाँ। घर के डॉक्टर घर के नी कोचके तेला जानत हँव। हाँ, सही बात हे। त मोर दवा ओ टूरी बर कहाँ काम करही भांचा? त कइसे करे मरही मामी? अइसे करहू भांचा, कोई कर अलवा जलवा मरहा खुरहा डॉक्टर होही, नी सिस्टर होही ते लान लेहू। हाँ। अउ चेक करा डारहू भांचा। ले जाव तुमन दूसरा देहू दवा पानी। अई, दूसरा के देबे त पइसा बने देथे ददा। ए, गंगा के माँ। अई, काय गंगा के बाबू? ओ त मामी कथे बीमारी बाढ़ गे भांचा। अब घरे के लइका ल मैं दवा पानी देहूँ त घर के दवा काम नइ करे कहाथे, नइ रहे कथे वो। त डॉक्टर भी बला के लेहूँ कहिके कहत रहे। अई, डॉक्टर बलाहूँ कहिके कहत रहिसे। हाँ, हाँ। त ओ भांचा कहाँ गे हो? अई, अभी तो पान रोटी खाइस हे, निकलिस हे कते डाहर। हाँ, मोला तो खवा हो पान रोटी ला। तेकर ले हो लइका कहाँ चल दिस हे? ए, भांचा। होगे भांचा। कहाँ हो? ये दे। का जी? यार, कोंटा म खुसरे हो। का होगे? एक काम कर दादा। हाँ। ते जा डॉक्टर धरिच के लाबे गा। हाँ। डॉक्टर ला धर के लानों? हाँ गा। भाई ये ले जा, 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 कर दे। दादा। ले घंटा में जात हूँ। अब चलो गा डॉक्टर बलाय जाहूँ। ए दे टूरी परे हे बीमार, डॉक्टर बाबू सूजी लगा देना, ओला ते दवाई दे देना। ए दे टूरी परे हे बीमार, डॉक्टर बाबू सूजी लगा देना, ओला ते दवाई दे देना। हफ्ता भर होगे खटिया म परे हे, हफ्ता भर होगे खटिया म परे हे, ओकरो होगे हे मरना का, सूजी लगा दे। ए दे टूरी परे हे बीमार, डॉक्टर बाबू सूजी लगा दे। ओला ते दवाई दे, ओला ते दवाई दे, ओला ते दवाई दे। ए डॉक्टर हवस जी। अरे कोन रे? चल डॉक्टर में लेगे बर आए हँव। लेजे बर आए हस? हव। चल आत हँव। ए साले भीतरी निकले नहीं हे, चल आत हँव कथे। काकर कोट में टेकही, काकर चूल्हा म टेकही, साले एक्सीडेंट होवे, जादा दिन नहीं जियत मरबे। अरे ओ। ए डॉक्टर। अरे पीछू डहर घला देखबे का, आगू डहर देखत हस? नमस्कार। एकदम स्पीड चलात हस का जी? काला जी? अभी तो केहेंव निकलेच नहीं रहे हस। हाँ। अउ चल आवत हँव, चल आवत हँव, का भीतरी खोली म चलत हस? अरे यार, मैं बोलत का हस, मोला समझ नहीं आत हे, का चलाए वाली बात? मैं तोला केहेंव डॉक्टर हवस जी, लेगे बर आए हँव। सही बात हे। त ते चल आवत हँव केहे नहीं। अरे यार, मोर बोले के शब्द ल ते गलत समझत हस। अने दोनों शब्द ल एक साथ बोल देंव तेकर सेती। सफा खिदिर मिसिर होगे। अइसे ना? त? ठीक हे, तोर कहना ठीक हे, लेकिन ते कोन हस, मैं तोला पहचानत नहीं हँव। मैं वाले वो डुंडेरा वाले सुभान सिंह भांचा हँव जी। अच्छा, ओकरे भांचा जी। हाँ जी। अरे, पहली बार देखत रहेंव भाई, त नहीं पहचानत हँव। हाँ। अच्छा, का काम बर भेजे हे, बता। हमर घर ममा के टूरी के तबीयत खराब हे। हाँ, हाँ। लेगे बर आए हँव। लेजे बर आए हस। हाँ। अरे, ओकर लिए तो फीस, फीस यार, फीस। या। ये साले डॉक्टर बने छोड़ी कथे। घर में टूरी फीस फीस करत हे। डॉक्टर लेगे ला आए तो डॉक्टर फीस फीस करत हे। अब लेगे जाहूँ, यही बने नहीं हे, टूरी ल काला सुधारही। कब ले बने लागे डॉक्टर? अरे, ओला कब ले बने नहीं लागे, ते जानबे, ते डॉक्टर। तोला कथों कब ले बने कैसे पागल आदमी हे यार। कैसे बने आदमी हे यार? अरे भाई, मैं ते पुकारे में सामने खड़े हो गया, का मैं बीमार स्थिति में दिखत हँव का? तोला पूछेंव डॉक्टर, चल लेगे बर आए हँव, त फीस फीस केहे नहीं। हाँ। त फीस। फीस के मतलब होथे का? हम जानथन। अरे भाई जानथन। का चीज ला कथे फीस? हमर घर सियान दे रहे त बताए। हाँ। ए परोसी घर बहू रात बिगा फीसे फीस करथे। अरे यार, वो बात नहीं बोलत हों, देखे। हाँ। फीस के मतलब होथे, आजकल पढ़े लिखे आदमी मन कुछ बानी ले सुधार के बोलथे। कैसे? फीस के मतलब होथे पैसा। तो उल पैसा लेथों यार, तब जाहूँ, ऐसे नहीं कथे। अरे सरकारी क्वार्टर में रहितेंव, वहाँ ते इलाज कराबे त फ्री में इलाज हो जातिस। ते मोला घर ले उठा के लेगत हस ना, एकर लिए पेट्रोल खर्चा त लगहीच ना। चल दादा, मैं धर के नहीं आए हँव। कैसे? ते वहाँ जाबे तहन तोर पैसा ल दे दे। चल, चल, वो सियान के नाव लेते चल, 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 बाबा, हाँ, हाँ। ए मामा। हाँ, ए डॉक्टर आ गे। अरे, जय राम बाबा जी, जय राम। जय राम, जय राम। ए लइका तुम्हरे घर हे? हाँ, ये मोर भांचा जी। अरे कुछ के कुछ बोलथे, वो तुम्हर घर गंगा के तबीयत खराब कहिके मोला एकदम जिद करके ला। हाँ। कहाँ हे गुड़िया? ये धावे डॉक्टर, देखो एक कनो। अच्छा। टमड़ाऊ होगे जी, चिमनी बुथा गे, टमड़ाऊ होगे। हे, मोट्ठा मोट्ठा ल जमाबे डॉक्टर, पतला काम नहीं करे ना। अरे यार, बोलना है ढंग से बोल। काला जी, टमड़े लाथे। का बोलत हस, का नहीं, खुद ला होश नहीं है। कते कते करल धरथे अउ रे। जमा डरे। अरे, ए, ये दिया। जमा डरे। एकदम छत्तीसगढ़ी मत बोले करना रे, ये जमाए वाले शब्द का होथे? माने काम कर डरे का? अरे, सुई पानी लगा डरे का, दवाई बूटी दे डरे का डॉक्टर, ऐसे पूछना चाहिए। हम सोझा वाले हन। कुछ नहीं लगेगा। ये कैसे डॉक्टर होही साले कहीं? अरे यार, सुन ना, सुन ना। हाँ। बड़ी खुशी की बात है ना जी। मैं दिमाग खराब मत कर डॉक्टर। एक हफ्ता ज्यादा हो गए, टूरी भीतरी खोली में सुते है और सूजी पानी कुछ नहीं लगे यार। अच्छा कथे, जानता है? हैं? कुछ जानता है कि नहीं? अरे जानत हे तब बतात हों का, जाने तभी बतात हों। कैसे बने है? अरे वो प्रेग्नेंट है रे। ये दे, ये साले डॉक्टर ला गोठियाच ला नहीं आय। टूरी पेले ले लेने हे कथे। का पेले ले लेने हे, मोला समझ नहीं आय भाई। का पेले ले लेने डॉक्टर? यहू बात ला नहीं समझत हस। जानथन? अरे पेले लेने नहीं है, प्रेग्नेंट के मतलब होथे गर्भ, ओकर पेट में बच्चा है, है ना? वही साफ साफ नहीं कहते डॉक्टर। कैसे? टूरी पेट में है कहि के। वो भी गलत शब्द है जी। पेट में बच्चा है ओकर, वो करीब 7-8 माह हो गए, और ओकर लिए कोई इलाज नहीं है ना, समय आने पर सब ठीक हो जाएगा, इलाज पानी कुछ नहीं लगे। अच्छा, सूजी पानी कुछ नहीं लगेगा। कुछ नहीं लगे। समय आने पर सब ठीक हो जाएगा। ठीक हो जाएगा। और सियान ला बता देबे। हाँ, ले जा। डॉक्टर आ रहिसे कहीं पूछही नहीं का? बताहूँ दादा। बताबे ना? हाँ, ले जाओ। अरे, तब मोर फीस ला दे ना भाई, जाहूँ गा, जाए बर नहीं रहा। एकदम जी छुट्टा है रोगहा। तब फीस वाली बात ला कैसे छोड़ दे? डॉक्टर, टूरी 15 दिन हो गए सुते है। सही बात। पैसा कौड़ी कतिक लागही ने कतिक डॉक्टर। अच्छा, अच्छा। ले न छट्ठी बर ही बाबे तहन तोर पैसा दे देबो तो। त ते पूछबे कि घर वाले पूछही छट्ठी बर? मैं उनकर घर आथों ना जी। ठीक है। हाँ। याद आ जाही, पूछ लेबे, नहीं ते गोटाटोला बाजार पहुंचा देबे। वाह, बड़ा विचित्र है। ए मामा। हाँ, आजा। डॉक्टर जा। डॉक्टर आ रहिस मामा। हाँ। सूजी पानी कुछ नहीं लगेगा। हाँ। समय आने पर सब ठीक हो जाएगा। तो डॉक्टर कैसे, आरू झोला छाप डॉक्टर हे का जी? अरे भाई, लइका खटिया में परे जर के मारे, त सूजी पानी गोली दवा दिही, त तबे ठीक होही कि का कुछ नहीं लगते में होही? कैसे बताऊं, मोला शरम लाग गे दादा। ए मामा, हाँ। अब तोर काम बाढ़ गे मामा। ये दे, अब मोर काम बाढ़ गे, लइका खटिया में परे हे। ऐसे बता सकते हो मन जी। मामा, अब तोर काम बाढ़ गे मामा, मस्त मुहाटी में बैठे रहबे मामा, हाथ गोड़ लमाबे अउ मस्त लो, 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 लो। ए भांचा, त मैं बड़े फजल मुहाटी में बैठे रहूं, हाँ। अउ लो, लो, लो करत हस त गांव के मन का कही गा? अरे काली तो बन डोकरा घूमिच फिरिस हे, आज हा कैसे बिया या लो, लो, लो करत हे? ए पागल हे कही तोला। ते फजीते करवाबे जी। मैं कैसे बताऊं कुछ? टूरी के गा। टूरी के? टूरी के नोनी के बाबू अवइया हे कहिके डॉक्टर किहिस हे। एला डॉक्टर केहे हे? डॉक्टर किहिस हे। भाई के भांचा, अब बस्ती में चार झन मोर नाक ह गिर गे। कहाँ का, कहाँ का? अब कहाँ का, कहाँ का जरे में उतार हो जी। मैं नाक ह गिर गे कथे त मैं टमड़त हों दादा। मांगनी बरनी अउ छट्ठी धान कोड़त हों। ओकर लोग लइका ही बर ना बिहाव त मोर नाक ह गाँव बर रही गा। अरे ये सियान के का मर्यादा रही गा? ते जान, हाँ? तोर काम जाने, हम काकरो छे पाँच में नहीं हन दादा, गरवा चरइया तो। अच्छा, ए भांचा। हो गे। इधर आ तो, आ तो, एक ना। ये रे भांचा हो गे हल्ला। आ तो, आ तो, आ तो। काय मामा, काय? ये दे, अब सब बने बन गे भांचा। हाँ। एक काम कर, एक टूरा मा धर, एक गाड़ा चिरई जाम डाला काट के ले आबे। हाँ। अब मैं जात हूँ, गाँव सियान ला बुलाबो। हाँ। एक दिन में काम सब निपटा दे, मैं जात हूँ। मामा, मामा, डारा ला लान के कैसे करबो? अरे मड़वा डालबो गा। मड़वा डाल के कैसे करबो? बर बिहाव करबो। बर बिहाव कैसे करबो? आज कहे के, अरे गंगा के अवतोर जी। हाँ, नहीं जमे, नहीं जमे। अच्छा जमावत हे। देख भांचा, हाँ। जे दिन ते आय, ते दिन गंगा तोला पसंद नहीं करिस, एकर बदला तुम अभी हेरत हो जी। फालतू, फालतू मत कह मामा, हम कहीं नहीं जानन। भांचा, अरे जिही पतरी में खाना, उही पतरी में छेद करना, अब बात नहीं मानना है। मामा, मैं एको दिन पतरी में नहीं खा हूँ मामा। अच्छा। मैं रोज के स्टील के थारी में खा हूँ। अउ चल बढ़ के बात करथो जी, तोर राखे नहीं राखे, मोर घर में ऐसे घर की राखे का जी, हाँ? बात नहीं मानता, चल मोर घर निकल, ऐसे बात बता। वाह, मोला घर ले निकालत हस मामा, तुहर घर 2 मिनट रहा, मैं चल दे। हाँ, जा, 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 जा। का मोर घर लग बर्बाद करवा आते हैं? ओ, मैं जात हूँ। दूसरा के बोझा ला मोला बोहावत हे, मैं मर जाहूँ तब ले नहीं आऊँ। हाव। अरे भांचा कथे, दूसरा के बोझा कथे, एले में लेड़गा छे कहाथे। ओ लेड़गा गांव भर के धरा दे मोला। नहीं, पहले घर जाओ, पता लगा लेते। ए गंगा के माँ। आई काय गंगा के बाबू? एकर तबीयत कब के खराब हे वो? आई एकर तबीयत ला के हे। हाँ? दुए दिन होइस हे यार, दुए दिन। का दुए दिन होय त बीमारी कैसे बाढ़ गे तो? हाँ? लास्ट। मैं का जानों सियान, दुए दिन होइस हे मोला बताइस हे ते हा। एकरे मैं केहे भांचा सन गंगा के बिहाव कर देबो, कर देबो केहे, मोर हीरा बरोबर लइका, ये कीरा बरोबर सन नइ देंव केहे, कइसे अइसने सिखोय हे ते लइका ला? अब जे दिन मैं दुकान गे त का समझा के रहे मूरख। ये कहते मूरख को समझाता है, ज्ञान कंठ जल जाए, कोई लेना उजला भाई 100 मन साबुन खाए। बाप के सिखोय बेटा, अब महतारी सिखोय बेटी के, त अइसे सिखोय त लइका ला। मैं का जानों सियान, एला अइसन गलती काम कर नोनी नहीं बाबू, वही तब बने लागही वो, हैं? भांचा ल कथों, भांचा भी कहीं नहीं बिगड़ही गा। बर बिहाव कर देबो कथों। दूसर के बोझा कथे, ए चीज कैसा चीज बात हे तेला। ए लइका ल मोर घर निकाल, अउ नहीं निकालबे ते महतारी बेटी निकाल, गोंता गोंता काटहूं टंगिया में, अउ धर के भरकम बोजहूं। हाँ, ए निकाल मोर घर ले, ए लइका निकाल, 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 चल निकाल। अइसन लइका सूरत नहीं देखन, अरे जे सियान के मर्यादा नहीं रखी, हाँ? गंगा। हाँ, माँ। आ तो बेटी। सुनत हस गंगा? हाँ, माँ। ते अइसन गलती काम कर डरे बेटी। ते का गलती कर दे या? तोर बाबूजी मोला बड़ गारी देथे, मारथे तोर किता मोला। अतिक जवानी में 10 अंगरी में अइसे एक अंगरी नी छिये रिहिस हे। आज तोर किता मोला दर दर ठोकर खात हों कहिके रटारट मारत हे गंगा। माँ, मोर से बहुत बड़ी गलती होगे माँ, मोला माफ कर दे माँ। गंगा, उही बात ला तोला समझाएंव बेटी, अपन रस्ता म आबे, अपन रस्ता म जाबे कहिके। करते हा? अंगरी देखाही तेकर अंगरी टोरहूँ, जीभ देखाही तेकर जीभ तिलोरहूँ के। आज का गलती करके? तोला अइसने जाने रहितेंव रे, तोर रोना पारो, तोर खटिया निकाल के। जे दिन जनम देंव, ते दिन मुसेट के भोड़ू भात रहितेंव। मैं अइसने जाने रहितेंव ते, तोर खटिया निकाल के। अरे बाप रे, कहाँ बतावं रे, कहाँ हे रे, कहाँ हे? कहाँ हे रे? तोर आँखी का दिखथे, हैं? एला घर निकाल का तो मोर घर का। आई का ते काबर झपात? आहा, कोन टाइम घर खड़े हों, लमाक घटकात हे, हैं? गोलर गोलर के लड़ाई में रुन्ना बिना तते हमर महतारी बेटी झगड़ा में काबर आके तोर ना गाँव के चल निकल मोर घर में होना नहीं, जेकर बोझा ते डाल चल जा, तोर ना पारो के। अरे चल, चल, हम दूसरा जाबो। ये मरन दे, इसन लेके हम थोते नहीं। हाँ, चल। ये ठीक हे माँ, मैं तोर अंगना ले छोड़ के जात हूँ माँ। तोर अंगना में को तो जान दे, मोले का रोना बात। आओ, कते रहा रे, आग बाजे हे, आओ, बाजे हे, या रे, गाँव ते हैं। तोर अंगना में कभू नहीं आऊँ माँ। हे भगवान, आज अतना पढ़े लिखे के बावजूद मैं कतना बड़े गलती करे हूँ। आज मैं अतना बड़े गलती करे हूँ कि मोर माँ बाप एक गली खोर में शकल दिखाए के काबिल नहीं हे। मोर जैसे लइका ला तो ना कोई कर कूद के अपन जान ला दे देना चाहिए। पर ऐसे करथों तो मोर पेट में बच्चा पले तेकर का होही? मोर गलती के सजा ला मोर बच्चा ला कैसे दूं? वाह आकाश वाह, ते तो 2 दिन बर जात हूँ केहेस आकाश, लेकिन आज तो महीना 15 बीते ल चल दिस आकाश, तोर पता नहीं हे आकाश। अपन प्यार में फंसा के मोला अच्छा धोखा दे हस आकाश। आज मोर माँ बाबूजी मन मोला घर ले निकाल दिस आकाश। मैं काकर अंगना में जाहूँ, काकर दुआरी में जाहूँ? कोन मोर इज्जत ला बचाही? कोन मोर लइका के परवरिश ला करही आकाश? आजा आकाश, आजा आकाश, आकाश। जीती थी जिसके लिए, जिसके लिए मरती थी, एक लड़का ऐसा था जिसे मैं प्यार करती